1415. 1415. का, अय्‌सा थौंयागु झीगु दोस्रो आधारभूत बौद्ध कक्षा लागि झीगु सुरु यानाच्वने। विशेषं झीगु म्हिगः भतिचा बाकि दनिगु, अले झीगु शीलयागु, शीलयागु झीगु कक्षा लागि, अले झीगु म्हिगः शील धकाः धायेबलय् झीसं म्हिगः थन चाहिँ पञ्चशीलयागु विषयलय् झीसं क्लास कयाच्वनागु जुल। थुकिया लागि पञ्चशील धकाः धाःबलय् न्यागू शील नियम दुगुलिं म्हिगः झीसं लागि निगू झीसं चाहिँ क्वचाये धुंकूगु थें जुल ला। उकिया विषयलय् लागि चाहिँ झीसं छगू छु थ्व झी धर्मया क्लास झीसं कयावनीगु इलय् झीसं छगू छु बानी दयेके माल धकाः धाःबलय् लागि झीपिं लागि चाहिँ 1 क्लास, 2 क्लास, 3 क्लास यानाः 10 क्लास तक थ्यंकीबलय् झी चाहिँ 2 क्लास जुल धकाः धायेवं लागि 1 क्लासया ल्वःमंसां ज्यू। उइके 2 क्लास तक वःसां नं व 2 क्लासय् छु जुयावनी? पास जुयावनी। 3 क्लास थ्यन धायेवं व 2 क्लासया उइत मवःसां जिल, मात्र उइत 3 क्लासया ल्वःमंसां गाः। ला? 4 क्लास, 5 क्लास जुयाः 10 क्लास थ्यनीबलय् उइत लागि 10 क्लासया क्वेसन जक हे वइ का उइत। अले 10 क्लासया जक क्वेसन हे वं चाहिँ जाँच बियाः पास याये फत धइगु खःसा, यदि उइके 1 क्लासया न्हापा ब्वनादीगु छुं हे लुममंसां नं व छु जुइ? पास जुइ। तर झीगु धर्मया क्लासय् चाहिँ छु जुइ ले धकाः धाःबलय् थथे 1 क्लास, 2 क्लास, 10 क्लास थ्यने मात्र 1 क्लास, 2 क्लासया ल्वःमंके मज्यू का। व 10 क्लास मलाके थ्व 1 क्लासं लासिं 9 क्लासया तक, लिसें 10 क्लास तक दक्व हे लुमंके माः। अय्‌जूगुलिं थन झीसं लागि म्हिगः पञ्चशीलय् न्यागू झीसं शील कया। आः व न्यागूलय् झीगु चाहिँ पाणातिपाता धया व धुंकल। पालि दु, अले अदिन्नादाना, थन झीगु वने धुंकल। वेरमणि, वेरमणि दु, याये मखु धाःगु। थ्व झीगु निगू वने धुंकूगु खःसा, म्हिगःया लागि चाहिँ झीसं थ्व पाणातिपाता थ्व धया चाहिँ थ्व प्राणी हिंसा मयायेगु धयागु शीलयात जिमिसं पालन यानाच्वना। व नं छपिंके लागि प्रशस्त रूपं हे कण्ठस्थ जुयाच्वनेमाः। मखु ला, व चाहिँ क्लास कायेत कण्ठस्थ जुइ, व्यवहारय् छ्यलेबलय् लागि उइत पुरा का, पुरा का धारण यायेगु, पालन यायेगु। अले अदिन्नादाना नं वन का। आः छलपोल छिकपिन्त लागि चाहिँ छेँय् छपिन्सं लुमंके नं माः, झीगु लागि 1 1 घण्टाया क्लास जुयावने, होमवर्क बियाः होमवर्क तयेके मलाः। अय्‌जुयाः थःम्हं हे थःगु नुगलय् लागि होमवर्क यायेगु छपिन्सं यायेमाली। थ्व निगूया विषयलय् झीसं म्हिगः प्रष्ट रूपं गन तक ला अय्‌जू, फयांफतले चाहिँ झीसं थुइत प्रष्ट यायेगु कोसिस याना। आः व गुलि जुल ला झीसं थःगु जीवनय् छ्यलावनीबलय् हे सी दयावनी। आः थ्व निगूयात झीसं त्वःता थौं लागि चाहिँ कामेसु मिच्छाचारा धकाः दु ला। कामेसु मिच्छाचारा दुगु। व्यभिचार, व्यभिचार नगर्ने, मयायेगु धाःगु जुल का, थ्व 3 नम्बरया विषयलय्। आः थ्व पञ्चशीलय् चाहिँ थ्व बिचय् च्वंगु थ्व चाहिँ व्यभिचार मयायेगु धयागु, कामेसु मिच्छाचारा धकाः धयागु हे झीसं लागि थुके नं झीगु काय, वाक, चित्त, स्वंगू हे द्वार झीसं धयाच्वना, स्वंगू द्वार झीसं धयाच्वना। शील पालन यायेबलय् झीसं थ्व स्वंगू द्वार नं झीसं पालन जुइमाः। थ्व चिज चाहिँ झीसं लागि बडो होस यायेमाःगु चिज। झी शरीरं जक याःसां गाः थें च्वनाच्वनी। व शरीरं जक यात धायेवं, वचनं जक यात धायेवं, चित्तं जक यात धायेवं छगू जक अंगं पूवनीगु कारणं यानाः झीसं पुरा का पुरा शील पालन यायेत स्वंगू अंग छ्यले माल। आः व्यभिचार धकाः धयागु चिज, थन कामेसु मिच्छाचारा, काम वासना तयाः मिथ्या आचरण यायेगुयात हे छु धकाः धाइ? कामेसु मिच्छाचारा धकाः धयागु हे काम वासना धकाः धायेबलय् सुं नं मिजं या मिसा, इमिसं मिजंपिन्सं मिसा जातिपिन्त लगे चाहिँ मखुगु बांमलाःगु काम वासना चाहिँ दृष्टिं स्वयाः लगे इमित बांमलाःगु व्यवहार यायेगु, गुगु चिज लगे मिसापिन्सं मिजंपिन्त यात धायेवं, वया व्यवहार यात धकाः धायेवं लगे इमित लगे व मयः। मिजंपिन्सं नं मिसापिन्त अज्याःगु व्यवहार यात धकाः धाल धकाः धायेवं व चिज लगे मयः धयागु खःसा काम वासना सहितगु मिथ्या आचरणयात हे कामेसु मिथ्याचारा धकाः धाइ का। अय्‌जूगुलिं थुके लगे झीसं छु तप्यंक धायेगु खःसा व्यभिचार, गुगु व्यभिचारया कारणं यानाः चरित्रय् दाग जुइ, गुगु व्यभिचारया कारणं यानाः इज्जत वनी, गुगु व्यभिचारया कारणं यानाः चाहिँ चित्तय् लगे तृष्णा बढे जुया वइ, वासना बढे जुया वइ, अज्याःगु आचरणपाखें झीपिं तापायेगु। अय्‌जुयाः मिजंपिन्सं मिसातय्‌त मस्यंकीगु, मिसापिन्सं मिजंपिन्त मस्यंकीगु, मिजंपिन्सं मिसापिन्त मखुगु दृष्टिं मस्वयेगु, मिसापिन्सं मिजंपिन्त मखुगु दृष्टिं मस्वयेगु, मिजंपिन्सं मिसातय्‌त मखुगु आचरण व्यवहार मयायेगु, मिसापिन्सं लगे मिजंपिन्त मखुगु व्यवहार मयायेगु। उइत हे छु धकाः धाइ? व्यभिचार धकाः धाइ का। अय्‌जूगुलिं झीसं लगे थन चाहिँ व्यभिचार धकाः चाहिँ झीपिं वने खत नं हे, थ्व चाहिँ व्यभिचार धयागु हे छगू किसिमं लगे चाहिँ शरीरं नं याः वने फु। झीसं नकतिनि धयाच्वना थ्व दक्व हे छु शरीरया। छपिन्सं लगे गुबलें गुबलें चाहिँ मिजंपिन्सं मिसापिन्त झीसं व्यभिचार, अले छु व्यवहार याइबलय् म्हुतुं नं झीसं इमित लगे व्यभिचार यानाच्वनी। म्हुतुं नं झीसं इमित गज्याः गज्याः शब्दत छ्यलाः, गज्याः गज्याः चाहिँ वर्डत प्रयोग यानाः इमिगु लागि चाहिँ मिथ्या आचरण झीसं इमित याना। ला आः झीसं नं चाहिँ चिचिधिकःपिं मस्तय्‌त जूसा ला झीसं छु धकाः धायेमाः? कर्पिन्त लगे जिस्के याये मते। थुके जिस्के यायेगु वचनं जूगुलिं नि व मिथ्या आचरण धकाः धयागु। छपिन्सं काम वासना सहितगु शब्दत छ्यलाः मिजंपिन्सं मिसापिन्त व वचन प्रहार याये खत नं हे कामेसु मिथ्याचार धयागु शील छपिन्सं नि। शरीरं जक यानाः गाः ला? मगात। झीसं लगे छपिन्सं खने फु, गनं चाहिँ ल्यूल्यू ल्यूल्यू वनाः गुलिसिं हाय्‌काः हे च्वनी। व नं छगू चाहिँ शील स्यंगु खः। आः व्यभिचार धकाः धायेबलय् चाहिँ शरीरं याःसां वचनं याःसां नं व्यभिचार जू। अले उलि जक खः ला, थ्व ला झीसं प्रत्यक्ष खने दु। शरीरं यात धायेवं ला प्रत्यक्ष हे चाहिँ अके असिं जुइगु हे जुल। वचनं याःसां नं छपिन्सं ताल, छपिन्सं चाहिँ सिल धयागु खःसा अनं नं झीत मनय् चाहिँ छु जुइ? बांमलाःगु जुइ। व नं अनं लिपा चाहिँ छगू व्यभिचार धकाः धयागु लागि गुलिसिं गुलिसिं म्हुतुं नं धाइ मखु, शरीरं याइ मखु, तर मनय् मनय् धाःसा कल्पना यानाः, विचार यानाः, मामापुरु तर्क यानाः, वं चाहिँ अय् चित्तत उत्पन्न यानाः, अय् भाव पिनाः अवस्था, व नं कामेसु मिथ्याचार हे ला। सिल खला। आः थ्व थुपिनिगु प्रश्न जुइ खत नं हे, थुपिं प्रश्न जुइत छुं तःधंगु खँ मखु, ताःहाकः मजू ला। धायेबलय् लागि आः झी चाहिँ बौद्ध धकाः धाय्‌काच्वंपिन्सं लागि छुं कथं जुयाः नं शरीरं जुइमा, वचनं जुइमा, मनं जुइमा, थःगु पाखें गुगु ज्या जुल धकाः धायेवं लागि चरित्रप्रति दाग जुइ, इज्जतय् दाग जुइ, शारीरिक रूपं लागि कष्ट जुइ, पीडा जुइ, रोग जुइ, मखु ला, वचनं चित्तं जुल ला मानसिक रोग जुइ। थ्व चिज, थ्व कामेसु मिथ्याचार धकाः धयागु छगू किसिमं लागि झीगु मानसिक रोग थें जू वयागु झीगु। शारीरिक रोग नं मानसिक रोग नं छपिन्सं चाहिँ स्यू खँ जुइमाः। अय्‌जुयाः थौं चाहिँ कामेसु मिथ्याचारा धकाः धयागु व शीलयात पालन याये मफयाः वया काम वासनाय् चाहिँ मिथ्या आचरण याःगु कारणं यानाः थौं चाहिँ मनूतय्‌गु बिचय् गज्याः गज्याः रोगत पिहां वल धयागु चिज छपिन्सं सीका गाःसां ज्यू। व थन झीसं धयाच्वने माःगु पति मखु का। धायेबलय् शारीरिक रूपं जक अय् रोग उत्पन्न जुइगु चिज मखु का। अय् काम वासनाया मिथ्या आचरणया कारणं यानाः मानसिक रूपं नं चाहिँ ग्रस्त जुइ। अय्‌जुयाः शरीरं नं अय् काम वासना सहितगु मिथ्या आचरणयात त्याग यायेगु, वचनं नं काम वासना सहितगु मिथ्या आचरणयात त्याग यायेगु, थ्व हे कामेसु मिथ्याचार। चित्त, थ्व मनत ला भचा थाकु मखु ला? अय्‌जुयाः गुबलय् गुबलय् लाखें छपिन्सं लाखें अज्याःगु चित्त चाहिँ उत्पन्न जुइ, झीगु न्ह्यागु हे जूसां नं। अज्याःगु चित्त उत्पन्न जुइबलय् थ्व शील पालन यायेगु अवस्थाय् लाखें झीसं होश तयेगु। छुं जुयाः लुयावल धाःसा थ्व काम वासना सहितको मिथ्या आचरण सहितको चित्त लुयावल धकाः झीसं च्वाट्ट चाय्‌काबिल धाःसा स्मृतिया न्ह्यःने छुं चिज नं स्थिर जुइ फइ मखु। गथे मतया न्ह्यःने अन्धकार स्थिर जुइ फइ मखु। व थें तुं स्मृति तिखत नं हे चित्तया न्ह्याथें ज्याःगु स्वभाव नं व विनाश जुयावनीगु स्वभाव दु। छपिं ध्यान नं च्वनाच्वंपिं जू जुयाः छपिन्सं सी, न्ह्याथें ज्याःगु थन चाहिँ शरीरय् मनय् आरम्भं लुयावःसां नं अकय्‌क लाखें छु यायेमाःगु दु? स्मृति तयेमाःगु दु। स्मृति तःलिसे छपिन्सं उत्पन्न जूलिसे विनाश जुयावन छु जुइ? अय्‌जुयाः थ्व शील पालन यायेत स्वयेबलय् ला अःपुथें च्वं, तर ध्यान तसकं हे माः थुके। छाय्? थुके चाहिँ चित्तया पाखें नं झीगु कामेसु मिथ्याचार जुयाच्वनी। गुलिसिं गुलिसिं मनं मनं चाहिँ आः विभिन्न। अय्‌जुयाः स्वयेबलय् होश तयाः स्वयेगु, न्यनेबलय् होश तयाः न्यनेगु, नयेबलय् होश तयाः नयेगु। नयेबलय् नं झीत अज्याःगु काम वासना सहितको मिथ्या आचरण वृद्धि जुइगु चिज जुइगु, स्वयेबलय् नं अथे जुइगु, न्यनेबलय् नं अथे जुइगु। अय्‌जुयाः थ्व शील पालन याइपिन्सं लाखें थ्व इन्द्रियत लाखें तसकं हे संयम यायेमाः। छलपोल छिकपिं ध्यान च्वनाच्वंपिं जू जुयाः लाखें ध्यानया कारणं यानाः झीसं थुइत छु याये फइ? माःगु पालन याये फइ। अय्‌जुयाः पञ्चशील पालन याःबलय् का जि ला चाहिँ मिजंपिं मिसापिं नाप अलग जुइ मात्रं, मिसापिं मिजंपिं नाप अलग च्वने मात्रं जक थ्व शील पालन जुइ। व ला चाहिँ शरीरं नं जुल, वचनं नं जुइ नं फु, चित्तं मजुइ फु नि। वइत सुनां चियो? स्मृतिं जक ची फइ। अय्‌जुयाः जिं गुबलें नं व्यभिचार छता याये मखु धइगु शीलयात पालन यानाच्वना धकाः धाःबलय् कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि धकाः धाःगु। थुल ला, थ्व लाखें तसकं इम्पोर्टेन्ट। थ्व चाहिँ अया बिचय् तयातःगु। उइ क्वय् निगू, उइ क्वय् निगू थ्व। थुकिया कारणं यानाः दक्व जुया वइ। मखु खँ ल्हाये माला वइ, खुया काये माला वइ, स्याना हे माली, त्वना हे माली, दक्व जुया वइ। अय्‌जुयाः थ्व नं झी चाहिँ विशेष होश यायेमाः। थ्व चाहिँ झीसं थ्व शीलयात नं गौरव तयाः पालन यायेमाः। छुकिं छुकिं? शरीर, वचन, मन। व धइगु छु? व्यभिचार। अय्‌जुयाः व्यभिचार यायेगु स्वभाव धइगु लाखें बौद्धतय्‌सं घाना तये मज्यू। दःसा थौं ला निसें त्वःते माल। न्हाचःतले थ्व मस्यूनिसा, म्हिगःतले निगू जक स्यू जुयाः थुकी निगू जक पालन याः वःसां ल्याः मदुनि, आः थ्व नं सिल, थ्व नं त्वःते माल। ठीक जुल ला? अय्‌जुयाः थ्व नं तःधंगु हे झीगु चाहिँ शारीरिक व मानसिकयात हे चाहिँ झीसं कःघानाः लाखें तसकं कुतः यायेमाःगु थ्व शील छगू खः। थुकियात नं झी चाहिँ विशेषं लाखें चाहिँ उमेर दयावःलिसे हाय्‌के मास्ति वइ, कर्पिन्त मखु ला, छु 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 म्हुतुं झीसं धाये मास्ति वइ। अज्याःगु चिजय् लाखें थ्व चाहिँ विशेषं थ्व 25 धाःपिं ला झन हे थ्व शीलय् ला भचा कुतः याये। ख्याः यानाः नं, ख्याः यानाः नं। झी ला ख्याः यायेगु चलन दु नि, मखु ला? ख्याः यानाः नं सुइत नं चाहिँ थ्व चाहिँ व्यभिचार जूनिगु कथंया चाहिँ बोली वचन झीसं मल्हायेगु। ख्याः यानाः नं, ख्याः यानाः नं। जोक याइ नि छपिन्सं। झी बुद्धिस्टतय्‌सं धइगु जोक यानाः नं कर्पिन्त लाखें शील थःगु स्यनेगु कथं वचन नं वांछ्वये मज्यू। मेगु शरीर वांछ्वयेगु ला त्वःहे त्वःति, वचन नं वांछ्वये मज्यू। थुल ला, गुलि जक झीपिं शुद्ध जुइगु जुइ का। शील पालन ला शुद्ध जुइगु अथे का। व मनू गुलि सफा जुइ का। वचन गुबलें नं वं चाहिँ अय् शब्द न्यने मनंनि। ख्याः यानाः नं, ख्याः यानाः नं धात्थें ला त्वःहे त्वःति। ला, अय्‌जुयाः थुकिया लाखें कामेसु मिच्छाचारया जिं जीवन उपरान्त तक गुबलें नं व्यभिचार याये मखु धइगु छगू तयातःगु दु। अनं लिपा चाहिँ आः 4 नम्बरय् छु वल? मुसावादा धयो। मुसावादा धयो स्यू ला झीपिन्सं? वेरमणि। आः थ्व मुसावादा धकाः धइगु धायेगु नं हे मुसावादा धयागु झुठा खँ मल्हायेगु, असत्य खँ मल्हायेगु धायेत्यंगु। जिं जीवन उपरान्त तक लागि मखु छता खँ ल्हाये मखु धकाः वचनबद्ध जूगु का। मखु खँ ल्हायेगु धकाः धाःसां नं मुसा धकाः धयागु नं चाहिँ असत्य जक धाःगु मखु का थन। झीसं ला आःतकपिन्त धायेबलय् चाहिँ न्ह्यागुसां चाहिँ असत्य खँ धाल, मखु खँ हे जूगु जुयाः झीसं ला झुठा, झुठा, झुठा जक धयाच्वं। तर थुके चाहिँ झीसं दुहां वनीबलय् मुसा धकाः धयागु अज्याःगु वार्ड खः। उ वार्ड लागि न थःत कल्याण जुइ, न कर्पिन्त कल्याण जुइ। अज्याःगु वचन झीसं प्रयोग यायेत हे मुसावाद धकाः धाइ। अले वेरमणि धकाः धयागु त्वःताच्वनाः गुगु वचनया कारणं यानाः जितः नं फाइदा मरु, कर्पिन्त नं फाइदा मरु। अज्याःगु अज्याःगु गुज्याःगु वचनयात मुसावाद धाइ ले। व झीसं सियातःसा झीसं भचा मल्हाइ ला? मखु ला, जिं मखु खँ ल्हाना ला मखु धकाः धाःसां नं गुबलें गुबलें चाहिँ झीसं मुसावादया विषयलय् भचा मथुया लागि एक नम्बरय् लागि चाहिँ मुसावाद खँ ल्हायेबलय् असत्य वचन का। छु जुल? छगू असत्य। थ्व चाहिँ मूलगु जुल का। गुगु वचन लागि खःयात मखु धायेगु, मखुयात खः धायेगु, मखु ला, ह्याउँमुइत वांमु धायेगु, वांमुइत ह्याउँमु धाल धयागु खःसा, थ्वपिं असत्य वचन मुसावादय् ला। आः मेगु 2 नम्बर छु ले धकाः धाःबलय् चुगली, चुगली वचनयात नं मुसावादय् कयातःगु दु का। चुगली वचन धयागु स्यू ला छपिन्सं? छपिं भचा भचा ला याये नःपिं जुयाः सी नं फु, अय्‌जुयाः भ्याचल ला माले मखु थें च्वं, थ्व भचा यक्व याइ जुयाः। मखु ला? चुगली धकाः धयागु ला छथाय्‌या खँ मेथाय् यनेगु, मेथाय्‌या खँ छथाय् हयेगु, इपिं बिचय् लाकें खँया खँया बिचय् ला गन्जागोल यानाः छु यायेगु? ल्वाकेगु, झैझगडा हयेगु, असामञ्जस्यता हयेगु, अन मेलमिलाप स्यंका बीगु। अय्‌जुयाः गुलिं गुलिं थः चाहिँ भिंभाजु जुइया निंतिं व पासायाथाय् वंसां नं ठिक्क खँ ल्हाइ, अले वया खँ दक्वं कना वइ, वइत ला भिं जुल व। अले वया थें दक्व खँ न्यनी, अले हानं व खँ ज्वनाः म्येम्हेसिथाय् वनी, वइत हे भिंक भंका वया दक्व दिक्व खँ ल्हानाः इपिं बिचय् निम्हय् चाहिँ थः जक भिं जुयाः इपिं निम्हय् बिचय् छु याइ वं? ल्वाका त्वःहे त्वःती। अज्याःपिं छपिन्सं खं जुइ, भन्ते अथे धाःसा छम्ह मनू दिमागय् लुयावल जुइ, मवल। फलाना मनू चाहिँ चुगली, व हे का। ठ्याक्क वल कि मवल? ठ्याक्क ठ्याक्क वइ। झीगु दिमागय् चाहिँ छु छु न्यन, छु छु स्वल, अज्याः अज्याः हे चिज झीसं आरम्भं इमेजिन त झीसं कया दु। अय्‌जुयाः स्वयेबलय् नं भिंगु जक हे स्व, अथें लुया वइ भिंभिंगु चिज। न्यनेबलय् नं भिंगु जक हे न्यँ, अथें भिंभिंगु चिज व इमेजिन त वइ। का छपिन्सं म्वाःम्वाःमरु खँ स्व, म्वाःम्वाःमरु खँ न्यंसा दिमागय् अथें हे म्वाःम्वाःमरु चिज त इमेजिन वया। वल कि मवः? आः थ्व क्लास कयाच्वंबलय् छपिनि चाहिँ म्वाःम्वाःमरु मेमेगु वल। आः थन छु धाइ, गथे धाइ, व जक हे, व जक हे, व जक हे। ला, अय्‌जुयाः स्वयेबलय् बांलाःगु स्वयेनु, न्यनेबलय् बांलाःगु न्यनेनु, नयेबलय् बांलाःगु नयेनु, ल्हायेबलय् बांलाःगु ल्हायेनु धाःगु का भगवान बुद्धं। थ्व शरीर धकाः धयागु दुहां वंसां होश ति, पिहां वंसां होश ति। दुहां वनेगु छु, पिहां वनेगु का छु, कतय् ब्याउँसा? हां? व सास दुहां वनेगु, पिहां वनेगु। अब ला, थ्व म्हुतु दुहां वनेगु व पिहां वनेगु छु, कतय् ब्याउँ? थ्व नितय् छपिन्सं होश याये फत धकाः धयागु खःसा, छपिं लाकें सत्पुरुषयागु गुण दुम्ह मनू धाइ। का छु धयाब्याउँसा? हो, म्हुतु छु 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 दुहां वनी? खाना दुहां वनी, हो, नयेगु, त्वनेगु। अय्‌सा भगवान बुद्धं बोधिचर्या याइपिं व्यक्तिपिन्सं खानाय् मात्रा छि ज्ञान दय्‌केमाः। खानाय् छु दय्‌केमाः? मात्रा छि ज्ञान दय्‌केमाः। आः झी ला साहु जुल धायेबलय् इते कुतु कुतु वंकाःसां नइ, नइ, नइ का। मात्रा छि ज्ञान मरु, थ्व नयेमाः, व नयेमाः। अय्‌जुयाः झीत मेपिन्सं नं छुं जा प्वाः स्याकीबलय् नं छु याइ, वया नकीबलय् त्याक्क तयाः नकीबलय् हो। अले प्वाः स्यात धाइ का। नयेगु चिज, थ्व म्हुतु दुहां वनेगु चिजय् नं तसकं हे होश यानाच्वने तुं। नयेगु, त्वनेगु, गु चिज। अनं थ्व म्हुतुं छु वइ? पिहां वनी छु? वचन। मखु ला? थ्व म्हुतुं ला झीगु वचन पिहां वनी नि हो। व वचन पिहां वनीबलय् नं छपिं झिकः सोचे या, थ्व वचन पिहां पिछ्वया जी ला मजी। थ्व निता गुण जक दःसां छगू जीवन तसकं सहज जुइ। जुल ला? खँ जक सयाः नं मजिल, पि जक छ्वये धयाः नं मजिल, मखु ला? बांलाः पि छ्वये माल ला? अय्‌जुयाः 2 नम्बर मुसावादा, 2 नम्बर चुगली। अनं लिपा चाहिँ थन चाहिँ कडा वचन धकाः दु का। कडा वचन धकाः धायेबलय् चाहिँ गज्याःगु वचनत कडा धकाः धाःबलय् शब्द कडा जुइम्ह, कडा जुइगु चिज मखु कि, गुगु वचनं छपिन्सं ला क्वह्यंकेगु, कर्पिन्त हेपय् यायेगु, हेपा प्रवृत्ति छपिन्सं गु वचन छ्यली, अय्‌यात ला कडा वचन, छ्वाक्क वचन धायेगु धाइ। जस्तै साहुतय्‌सं जूसा वं, ए, फुकी, व छु वचन जुल? छ्वाक्कगु वचन, व कडागु वचन जुल। बांलाम्ह, बांमलाम्ह वय्‌कलं छु धाइ? ए, हेसी मरुम्ह मनू धाइ का। मखु ला? अनं लिपा चाहिँ गुबलें गुबलें ज्ञान दुपिं मनूतय्‌सं नं थ्व थ्व होश याये माःगु नि, थः सल्लाह वं मसःपिन्त छु याये? डोमिनेट याइ नि। गुगु थासय् लाके छपिंके दुगु व प्रतिभाया कारणं यानाः अभिमान पिकनाः कर्पिनिगु प्रति नुगः स्याक्क वइत लाके छु याइ? वचन प्रहार याइ। अज्याःगुयात कडा वचन धकाः धाइ। छ्वाक्क झी भाषां छ्वाक्क भाषा धाइ। आः थन नेपाली भाषां लाके छ्वाक्कयात भतिचा धायेगु शब्द मरु। छ्वाक्क व छाःगु चाहिँ कडा वचन। छ्वाक्क धाइबलय् व चाहिँ छु धकाः धाःसा असभ्य थें नं जुल का व। ठाडो, असभ्य, गुलि गुलि नेपालीं ठ्याक्कै उल्टा मरु। ठाडो, आः व हेपा, थन झीसं धायेगु नि। अज्याःगु वचन नं झीसं याये यः। अले छपिन्सं लाके थ्व वचन चाहिँ गुबलय् वइ धाःबलय् दान यात धायेवं नं, दान याःगु अर्थ मसीकाः, मखु ला, ज्ञान काये मफुत धायेवं नं वइ। शील पालन याःसां वइ। ध्यान भावना याःसां वइ। छु जुइ? जि छ दान याये फुम्ह, छ दान याये मफुम्ह। का स्व। वल मखु ला? शील पालन याःसां जि थुलि शील, छ शील मदु। झीसं लाके शील दुपिं शील मदुपिन्त हेपय्। दान मन्त ला, दान मन्त ला। अले ध्यान याःपिन्सं नं छु याये? ध्यान मयाःपिन्त हानं छु याये? छु याये? गुबलें गुबलें। थुपिं ध्यान याये मज्यू, ध्यान याये मज्यू धाये नि। धाये मज्यू, अथे धाये मज्यू। झी थ्व शील स्यनावनी बिस्तारं। बोल्ने उइत ला ध्यान च्वने यानाः प्रोत्साहन बियाबीगु, ध्यानया महिमा थुइकाबीगु, ध्यान च्वंसा अकेगु लाभ छु खः क्यनाबीगु, व वचन चाहिँ ठीक जू। ध्यान च्वनीम्ह, ध्यान मच्वनीम्हय्‌सित हेपय् यायेगु किसिमं लाके, उइत लाके होचे यायेगु, क्वह्यंकेगु किसिमं, तःधंगु जातपिन्सं किरु जातपिन्त, बांलाःपिन्सं बांमलाःपिन्त, साहुतय्‌सं गरिबपिन्त, गुबलय् छपिन्सं वचनं प्रहार यानाः उइत नुगः याइ, उइत लाके छु धाइ? छ्वाक्क खँ ल्हायेगु धायेबलय् चाहिँ थन कडा वचन हे धायेगु नि, छपिन्सं थुलि धायेगु। अनं लिपा 4 नम्बरया छु ले धाःबलय् फरुस वाचा धयागु दु। व फरुस वाचा धयागु छु धाःसा झीगु खँ चाहिँ फाल्तु खँ धायेमाल, खेप्सं धाःसा फाल्तु का। झीगु लागां भाषां धाःसा फुस्लु खँ। आः झी नं चाहिँ गुबलें गुबलें चाहिँ आः समय सिमय् दु, छ्वया छ्वया जुइ, अले छ्वय् ला झी चाहिँ फाल्तु फिल्तु गफसफ यानाः, फुस्लु फास्लु गफसफ यानाः, गु गफ सिरल धकाः धायेवं, व गफ याःम्हय्‌सित नं फाइदा मरु, न्यंम्हय्‌सित नं फाइदा मरु। उकिं सुइत छुं हे लाभ मरु। झी आः धर्मया छगू खँ ल्हानाच्वंसा, खँ ल्हाःम्हय्‌सित नं धर्म दान जुल, काःम्हय्‌सित नं धर्म उपहार दत। गु कारणं यानाः न्यंम्हय्‌सित नं पुण्य लाभ जुइ। व पुण्यया कारणं यानाः इमित जीवनय् सुख शान्ति दइ, लाभ जुल मखु ला? आः झीसं ला हे फुस्लु फास्लु मखु ला? खँ ल्हानाः झीपिं च्वन, झीपिं आः गुबलें गुबलें आः चिकुला वल, निभाः पापां बराण्ड नं, नाना थरीका झी चाहिँ खँ ल्हानाः व झी बौद्धतय्‌गु, व बौद्ध चारित्र धायेगु का, बौद्धतय्‌गु चरित्र मखु धायेगु का। थुलि ला, आः छपिन्सं ला हे फुस्लु फुस्लु धयागु चाहिँ क्यसु मलाःगु फाल्तु खँ ल्हानाः छपिन्सं समय बिताये याःगु ला? आः छु याये भन्ते, समय चाहिँ दु, मेगु छुं हे ज्या मरु, भगवान बुद्धं छु धयादिल धकाः धाःबलय्, यदि ला हे शील मस्यंकीगु खःसा, समय दुसा बरु चाहिँ लाटा हे जुयाच्वनेगु बांलाः हं, फरुस खँ ल्हायेगु बांमलाः हं, बरु लाटा हे जुइ बराबर बांलाः हं। लाटा धाःगु छु, खँ ल्हाये मसः। आः हानं थ्व चाहिँ गनं गनं दु ला धकाः धाःबलय् थ्व असत्य, थ्व मुसा स्वंगू हे द्वारं जूनि। छपिन्सं ला म्हुतुं जक खँ ल्हाइ मखु। छुकिं नं खँ ल्हाइ? शरीरं नं खँ ल्हाइ। या दु ला कि मखु? बडी ल्याङ्ग्वेज धाइ नि। हो, ल्हाः संके, ए, या, ए, मामा हो। व थ्व नं चाहिँ, ए, थ्व ला वचन जू या, म्हुतुं जक या, व ला छु धइथें छपिन्सं मने मखु। थ्व नं गनं गनं यात। याये माल। ला, अय्‌जूगु ज्या गुबलें गुबलें चाहिँ ल्हाः संकाः नं खँ ल्हाइ। लाटा पियां झी हे चाहिँ तापाक लायेगु, थथे याइ, गय् गय् याइ, छपिन्सं बडी ल्याङ्ग्वेज नं थथे याइ ला। व नं चाहिँ फुस्लुगु, कडागु, चुगली, असत्य, झी छपिन्सं ल्हाये मजिल। थुलि ला, थुके छपिं ग्वःगु ला, स्वंगू प्यंगू ला ला कि निगू ला ला कि छगू ला ला कि थुलि ला। हां, असत्य खँ ल्हाइपिं नं छम्ह हे मरु थें च्वं, ख्वाः स्वयाबलय्। चुगली याइपिं नं छम्ह हे मरु थें च्वं, स्वसा दक्व हे, हँ। भचा कडापिं नं छम्ह हे मरु थें च्वं। फुसुल फासुल गफय्‌पिं भचा भचा। थ्व प्यताय् लाखे छता, छता, छता जक लाःसां नं छपिं चाहिँ छु जुइ? मुसावादा धयागु शीलयात परिशुद्ध कथं छपिन्सं ला कि पूरा कथं पालन याःगु। यदि व जुल धयागु खःसा जुल ला। आः थ्व नं थौं सिधय्‌का छ्वये नि। झी थौं चतुरार्य सत्य बयान माले ज्या। टाइम ला 1.25 जुइ धुंकल। आः लास्टय् छु ला धकाः धाःबलय् सुरा, सुरा मेरयो। सुरा मेरयो। सुरा मेरयो स्यू ला? सुरा मेरयो मज्ज पमादट्ठाना। थन सुरा मेरयो मज्ज पमाद धाःगु थन थ्व थुइत बांलाक थुइमाः। ठाना धइगु ला। ए, थ्व ठाना, थ्व ठाना। सुरा मेरयो धइगु चाहिँ मज्ज पमाद, सुरा मेरयो झीत चाहिँ झल्के याइम्ह पतिं का। सुर बीम्ह झीत चाहिँ ध्यत्ते जुइकीम्ह पतिं का। मज्ज पमाद धइगु प्रमाद याइम्ह का। बेहोस याइम्ह, पमादट्ठाना धकाः, मज्ज पमाद धाल, पमादट्ठाना धकाः धाल। गुगु चिज सुरा मेरयो झीसं चाहिँ तप्यंक झीसं थुइकेत चाहिँ आः झीत छु धकाः धयातःगु धाःसा लाःगु पदार्थ। आः थ्व लाःगु पदार्थ धइगु, लाःगु धइगु झीत लगे जुइगु पदार्थ धइगु वस्तु, विषय वस्तु जुल, मखु ला? आः लाःगु पदार्थ सेवन याये मखु धइगु शीलयात जिं पालन यानाच्वना धकाः धाल का छपिन्सं। आः लाःगु पदार्थ धकाः धायेबलय् झी चाहिँ तप्यंक ला हे छु वनी? अय्‌लाः थ्वँ धकाः झीसं ला हे स्यू, मखु ला? व अय्‌लाः थ्वँ नं झीत ला हे लगे याः। अय्‌जुयाः थुइत बांलाक चिस्कं जक धायेबलय्, ए, थ्वँ अय्‌लाः त्वःतेगुयात हे सुरा मेरयो मज्ज पमादट्ठाना शील पालन जू धकाः छपिं झी भाःपिया च्वनी। तर व नं खः, मखु चाहिँ मखु। तर उलि जक अय्‌लाः थ्वँ जक त्वःते मात्रं नं थ्व, व चाहिँ व सुरा मेरयो धाःगु पति शील चाहिँ पूवनी थें च्वं ला? मच्वं ला? का छ धयाबिज्याहुँ, छु छु त्वःते माली मेगु? हां? आः छपिन्सं चुरोट नं ला स्यू जुइ का, चुरोट नं खः ला? थन च्वनाच्वंपिं दुसा नं बर्बाद हे जुइ ला। आः व चुरोट धइगु ला साधारण हे जुल व। व ला झीसं यये मज्यू। आः लाःगु पदार्थ जाँच रक्सी जुल का। आः थन चाहिँ छपिन्त जिं गुगु चिज नलायेगु, खाने, पिउने, प्रयोग गर्ने, प्रयोग गर्ने जुल का। गुगु चिज नलाये, त्वनलाये, छ्यलाये, झीत ला हे चाहिँ ध्यत्ते जुइकी, झीत लाखें प्रमाद याइ, बेहोस याइ, अज्याःगु चिज नये नं मजिल, त्वने नं मजिल, छ्यले नं मजिल। धायेबलय् नयेगु चिज नं अज्याःगु दु, गुगु चिज छपिन्सं नल धयागु खःसा, उकिया कारणं यानाः छपिं छु जुइ? बेहोस जुइ। होश हे मरु। अले गुगु चिज त्वने धायेवं नं छपिं छु जुइ फु? बेहोस जुइ। होश हे मरु। उइत अले गुगु चिज छ्यले धायेवं नं बेहोस जुइ। छु थें च्वं छपिं स्वये? गुगु चिज छ्यले धायेवं बेहोस जुइ। आः थौंकन्हय् ला नयेगु त्वनेगु जक मखुत, छ्यलीबलय् झीसं ताके सिरिन्ज छ्यली, आः छु छु नइ व नं दु। तर थन थथे छु ले धायेबलय् चाहिँ झीपिं लाखें चाहिँ प्रयोग यात धायेवं, जस्तै झीपिं तास म्हितेगु, जस्तै झीपिं क्यासिनो वनेगु, न्हापा न्हापा छपिन्सं बाखं न्यनातल जुइ। अयो चाहिँ पाय्‌चा धाइ मला। ओ, पाय्‌चा, ह्वा, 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 पापां, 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 राज्य वन, कलाः वन, हे होश मरु। अयो बाखं न्यनातल मखु छपिन्सं। हो, अय् जूगु भगवान बुद्धं छु धाल, अज्याःगु चिजयात त्वःति धकाः धाः। गुगु चिजं छपिन्त प्रमाद याना हल धयागु खःसा छपिन्सं उइत त्वःते माले धुंकल का। मखु ला? अय् जूगु ज्या लाखें, अज्याःगु चिज नं छपिन्सं लाखें थौंनिसें त्वःतूसा जिल। ठीक जुल ला? भचा भचा ला ज्यू छु फन्ले धकाः धाइ मखु ला? आः छपिन्सं स्यू, भचा भचा स्यू। लिपा चाहिँ बरय् जुयाः ला बरबाद जुइ। अय् जूगु ज्या, त्वनेगु, नयेगु, त्वनेगु, छ्यलेगु चिजयात नं झीसं होशय् तये माल। वइत लाखें झीसं छु याना माल? यां, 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 यां। यद्यपि थ्व चिजयात लाखें, थ्व त्वनेगु चिज, थ्व नयेगु चिज चाहिँ झीगु चाहिँ नेवाः कल्चरय् सिक्क हे थाकु, मखु ला? आः चाहिँ गथे धाःसा झीपिं चाहिँ आः न्ह्यागु ज्या याये माःसां लाखें, आः झन चाहिँ किसानतय् ला छु पिं ज्या यायेबलय् व मत्वंकं ला ज्यामितय्सं ज्या याइ मखु, अले गय् समस्या। गुबलें गुबलें ला भन्ते छेँय् वंसां नं, मांबौपिन्सं लाखें भन्ते छेँय् न्ह्यःने तइ मखु, मखु ला? ज्यामितय्त थ्वमाः धकाः थ्वँ मुंका तइ। मज्यू, झीसं अथे याये मज्यू धाःसा, आः ज्या हे याये मखु, इमिसं नसा तुं मत्वन ला धाइगु का। तर झीसं छु याये धाःबलय् चाहिँ सुइत नं झीसं लाखें छुं ज्या झीसं निर्मूल जुइक त्वःते फःसा ला व भति उत्तम हे जुल। व झीगु भाषां धायेगु भन्तेपिन्सं नं भति भतिसां या धाये ला ज्या मज्यू, मखु ला? आः व भन्तेपिन्सं ला पुरा का पुरा त्वःते धाये माल। छपिन्सं वइत गथे यानाः घटे यानाः हे व चिज लाखें छपिन्सं लाखें उपाय याः। अय् ज्या छम्ह मनुखं चाहिँ भन्तेथाय् वयाः थ्व विषयलय् चाहिँ यक्व हे खँ जुल। अले चाहिँ छु धकाः धाल धाःसा, फइ मखु, जिं ला त्वःते फइ मखु। व त्वःते धयागु हे चाहिँ जि ज्यान त्वःते बराबर जुइ। अय् ज्या जि त्वःते हे मखु, जि छु सिना वनेगु ला धाल। सिना वने धाःबलय् त ला मजिल। आः गथे याये? अय्सा चाहिँ आगन्तुक लाखें भन्ते ला चाहिँ सिना वनेगु जूसा भचा भचा त्वना धाये ला मजिल। अले वइत लाखें चाहिँ छगू चाहिँ उपाय ब्यु। जिं छपिन्त लाखें अय् ला थ्व त्वःतका बी। छपिं सी नं मखु, अय् ला थ्व नं त्वंकाः हे त्वःतकेगु धकाः धयागु का। अले वइ चाहिँ छु धाल धाःबलय्, आः जि सी नं मखु, त्वना हे त्वःतकेगु धकाः ज्या। आः घटना त्वना नं, त्वःत नं माः, हानं छु? त्वने नं माः धाःबलय् घटना याइ ला भन्ते, का अय्सा धयाब्यु, का उपाय धयाब्यु धाः। जिं धकाः न्यना धाःगु। छु धकाः न्यना धाःसा, छपिनि न्हिच्छिया ग्वः त्वनेमाः धयाब्यु। वं चाहिँ छु धाल धाःबलय् जि 12 ग्लास त्वनेमाः। अले गुबलें गुबलें त्वने, स्वन्हुया दनकन 3 ग्लास त्वनेवं, न्हिनय् 3 ग्लास त्वनेवं, बहनी दनकन 3 ग्लास त्वनेवं। जि चाहिँ छु जुल? दिनया ग्वः ग्लास? 12 ग्लास त्वनेमाः धकाः धाल। का ठीक जू। अय्सा छपिन्त त्वंकाः हे अय् ला त्वःतकेगु। का अय्सा जितः उपाय बियाहल धाःबलय्, आः छपिन्सं लाखें न्हिं 12 ग्लास त्वनाच्वंसा त्वनादिसँ। छपिन्सं चाहिँ आः थौंया छपिन्सं 12 ग्लास त्वंसा आः 11 ग्लास जक त्वँ। गुलि ग्लास त्वँ? 11 ग्लास त्वँ। भतिचा त्वंगु जुल नि वइत। तर त्वना त्वंक नि वइत। 11 ग्लास तक त्वँ कन्हय्। यदि छपिन्सं कन्हय् छन्हु लाखें 11 ग्लास याये मफुसा एक हप्ता तक, एक हप्ता तक 11 ग्लास हे त्वँ। ल्याः मरु, तर बढे याये मरु। 11 ग्लास एक हप्ता तक त्वँ। फः 10 ला चाहिँ कन्हय् छन्हु जक तुनाः मेगु हप्ताय् ला गुलि लास तुं? 10 लास तुं। स्वयादिसँ। वइत झीसं त्वकू दु ला? त्वंकाः तयागु दु नि। गुबलें गुबलें थ्व उपाय् छःपिन्सं छ्यला हं। सी सी धकाः धाःम्हय्सित छु याये, स्यानाः छु याये मखु। मखु ला? झी थ्व थ्वँ दुनेपिं यक्व दु माःपिन्त झन छःपिन्सं लगे थ्वँ छकलं बन्द यात धायेवं इपिं धात्थें सिना सी जुइ। याये दु ला छःपिं? थयो छटपटे जुइ लगे ठ्याक्क वनी। अय्‌जुया, अले मेगु हप्ताय् 10 ग्लास, मेगु हप्ताय् गुलि ग्लास? 9 ग्लास। या, या, या। आः गुलि हप्ताय् लगे वं चाहिँ दक्व त्वःती? 12 हप्ताय्। 12 हप्ता धकाः धयागु लगे गुलि महिना? हाँ? 3 महिना। पहिला 3 महिना का। अय्‌जुया थ्वँ दुनेपिन्त लगे 3 महिना भित्र लगे कुना हलेगु का, यो थ्वँ दक्व कट यायेगु। यानाः नं हइ थःपिन्त। इमिसं नं थ्व हे फर्मुला छ्यलीगु खः। छःपिन्सं यक्व थ्वँ तुनाः दुःख बिल धाइपिन्त खः न, गुलि गुलि हजार पुलाः छःपिन्सं यो लागू पटाः त्वकाः धाइ नि। इमिसं नं अय् किसिमं इमित याइ, छःपिन्सं स्वयेबलय् इमित चाहिँ नकाः हानं खतय् याकाः, याकाः, याकाः सम्झे यानाः बुझे। गुलिसिं ला 1 हप्ता हे मखु, मखु, जिं चाहिँ 5 हप्ता हे थ्व 11 11 2 फत धाःसा 5 दिनं वइत 10 ग्लासया व अथे सुरु याये। घटे यानाः चाहिँ याकनं याकनं घटे यानाः, याकनं याकनं यानाः याइ। अले व मदुनं लाखे धात्थें 3 महिना जिं 1 हप्ता जक फइ धकाः धाःबलय् 1 ग्लास त्वःत वइत 1 हप्ता माल। धात्थें व 3 महिना भित्र लास्टय् जिं चाहिँ नापलाः ला 5-6 महिना लिपा नापलाः खः। मखु ला, तर वइ कलाःम्ह चाहिँ व भाःतम्ह अय्‌लाः द्वनाः तसकं दिक्क जुयाच्वंगु पति, तर लाखें व जि 5-6 महिना लिपा नापलाःबलय् हानं त्वनेत्यन ला, ग्वः ग्लास थ्यन धकाः न्यनाः ला, जि आः 1 ग्लास हे मदयेकल ला। गुलि महिना धकाः धयाः ला, 3 महिना गु चाहिँ सूत्र जि फलो यात ठ्याक्कै जितः प्रयोग जुल धकाः लास्टय् जुल। अय्‌जुया झीसं नं लाखें चाहिँ छु धकाः धाःसा थ्व शील धकाः धयागु झीसं पूर्ण रूपं पालन यायेमाःगु खः। तर झीसं लाखें छु धकाः धाःसा थन वय्‌कलं नं झ्याप्प हे पालन जुइगु धयागु धाये मफु। तर झीसं कुतः चाहिँ यानाच्वनेमाः, कुतः चाहिँ यानाच्वनेमाः। मखु ला, आः थन चाहिँ अथे जुइ, गुबलें गुबलें लाखें थ्व शील चाहिँ थथे पालन याये, थ्व चाहिँ प्राण खः, थ्व चाहिँ जप खः, थ्व चाहिँ झीगु लाखें चाहिँ शिर खः धकाः झीसं गुलि महत्त्व बिया याना, गुलिसे गुलिसे चाहिँ अले व छकू निकू शील स्यनावं मनय् चाहिँ तसकं हे छु जुइ, ख्वयाइ जु, का जि ला शील स्यं जुल। तर भगवान बुद्धं छु धयाबिज्याः, न्ह्यागु हे टाइमय् छःपिन्सं लाखें शीलयात उत्थान याये वंगु समययात छःपिन्सं लित काये फु ला? म्हिगः शील स्यन का छःपिं का, थन हे म्हिगः निगू शील ब्वनावनु, छेँय् वंसाथ हे स्यन धाये का। का, जि ला आः शील हे स्यंम्ह, गन क्लास काः वने म्वःमन धाये मजिल। आः म्हिगःया समय छःपिन्सं लिकाये मजिल। थौंनिसें वइत छु याये माल? सुरु याये माल। अय्‌जुया थ्व चाहिँ न्यागू शीलयात पञ्चशील धकाः धाइ। थ्व पञ्चशील धकाः धइगु हे छःपिनिगु जीवनयागु छगू छु जुल? शिर जुल, जप जुल, प्राण जुल। थुइत लाखें भगवान बुद्धं लाखें पञ्चशील धकाः धइगुयात निच्चशील धकाः नं धयातःगु दु का। छु धयातःगु दु? थ्व च्वयाबिज्याहुँ। थ्व चाहिँ पालि भाषां चाहिँ सिनोनिम, थुइत चाहिँ पर्यायवाची शब्द धकाः धाइ। पञ्चशील धइगु निच्चशील, छःपिन्सं लाखें भन्तेथाय् वइगु अवस्थाय्, भगवान बुद्धथाय् वइगु अवस्थाय् जक थ्व शील प्रार्थना यानाः थन जक पालन यायेगु पति शील मखु। छकः काःसां नं छःपिन्सं भन्तेपिन्थाय् वयाः न्हिं न्हिं काः मकाः अकय् सवाल मरु। निच्च धइगु हे नित्य धाःगु का। नित्य धइगु दैनिक, दैनिक धइगु न्हिं न्हिथं धाःगु का। न्ह्याबलें हे पालन याये माःगु शील धकाः छःपिन्सं सीका बिज्याहुँ। छाय् झीगु छ्यं, झीगु छ्यं धइगु थौं छकः दःसा ज्यू, कन्हय् मदुसां मज्यू धइगु दइ ला? दइ मखु। थ्व छ्यं नं झीत छु यात न्ह्याबलें माः कि माः? सदां माः। छःपिं द्यनाच्वंसां माः, दनाच्वंसां माः ला। अय्‌जुया मेगु छगू थन जोड बियाः धायेमास्ति वःगु थ्व छगू दु, अले थुइत थन नं क्वचाय्‌का छ्वये। आः थ्व शील धकाः धइगु छु? अपरिवर्तित धाःगु, शील धकाः धयागु लागि परिवर्तित जुइ मखुपति विषय हं भगवान बुद्धं। चाहे छपिं, जस्तै छपिं आः थन झीपिं यलय् च्वनाच्वना, नेपालय् च्वनाच्वना, छपिं छुं जुयाः अमेरिका वंसा छपिं नयेगु चेन्ज जुइ फु का, मखु ला? छपिं पुनेगु चेन्ज जुइ फु का, छपिनिगु भाषा चेन्ज जुइ फु का, छपिनिगु व्यवहार चेन्ज जुयावनी फु। तर छपिं लागि न्ह्याथाय् वंसां आवश्यकता कथं छपिन्सं चेन्ज यायेगु ज्यू, थाय्‌बाय् स्वयाः, तर शील छता छपिं न्ह्याथाय् हुँ, थ्व संसारय् जक मखु, त्रिलोकय् वंसां नं थ्व शील छता चाहिँ गुबलें हे परिवर्तन याये मज्यू। थुइत लागि छ्यले हे माः, छ्यले हे माः, छ्यले हे माः। थुल ला, थौं थुलि हे यानाः थौंयागु शीलया क्लास चाहिँ थन हे क्वचाय्के। छकः सकसियां साधुवाद बियाब्यूसा। ज्यू, ज्यू। आजकाल त अब मेडिसिन भइरहेको छ, अनि मेडिसिनमा चाहिँ कति त्यो हामीलाई बेहोस पार्नेहरू पनि मेडिसिन हुन्छ नि। अल्कोहल मिसाइरहेको छ, त्यस्तो हुन्छ। अनि अब एज जाँदै गयो भने झन् कडा कडा मेडिसिन दिने भएर त्यो पनि खायो भने यसमा त्यो पर्छ कि पर्दैन भनेर। त्यस्तो चाहिँ औषधिको रूपमा औषधि नै बनाएको भयो, होइन? त्यो औषधि नै बनाएको भएपछि त्यसमा चाहिँ हामीले नै अब त्यो अङ्ग जुन चाहिँ पुरा हुनुपर्छ नि, म यो खान्छु, खाएकै, होइन? जस्तै यो शील बिग्रिनको लागि पनि हामीले के गर्नुपर्छ त भन्दाखेरि, म यो खान्छु नै भनेर खानु पर्‍यो। त्यो खाएको चिज लागु पदार्थ नै हुनु पर्‍यो। त्यो लागु पदार्थ खाइसकेपछि अब के हुन्छ हामीलाई? मात्तिन्छ। तर हामीलाई चाहिँ अब बिरामी हुँदाखेरि गिलान अनापत्ति, गिलान अनापत्ति है, यो एउटा पनि अहिले लेखिहालौँ। यदि तपाईँ चाहिँ अब बिरामी अशक्त भइरहेको छ भने त्यो समयमा तपाईँलाई चाहिँ उपचारको क्रममा अब तपाईँले चाहिँ चित्तले त्यो मागेको पनि होइन नि, हो र? जस्तै डाक्टरले तपाईँलाई अब औषधिमा त्यो राखेको छ, ऊ राखेको छ भन्दैमा अब तपाईँले त्यो मागेको होइन। डाक्टर उसले नै तपाईँको स्वास्थ्य राम्रो पार्नको लागि उसले प्रयोग गरिदिएको हो। तपाईँ बिरामी भएको कारणले गर्दाखेरि अघि 11-12 ग्लास खाने मान्छेलाई भन्नेले 11 ग्लास खुवाउँदाखेरि त्यो त शील बिग्रेको जस्तै भयो नि, होइन? तैपनि त्यो मान्छे खाएन भने त्यो मान्छे के हुन्छ? मर्छ नि। त्यही भएर त्यसलाई चाहिँ उपाय कौशल्य भन्छ। उपाय गर्दै लगेर हाम्रो उद्देश्य चाहिँ उसलाई खुवाउने नै होइन नि, उसलाई त घटाएर ल्याउने हो। अब त्यो औषधिमा त्यस्तो राखिरहेको त्यो खाँदैमा हाम्रो शील बिग्रियो भनेर त्यो मनमा लिनुहुन्न, किनभने त्यो चाहिँ हामीले लागु पदार्थको रूपमा प्रयोग गरेको होइन कि त्यो त हामीले स्वास्थ्यताको लागि औषधिको रूपमा प्रयोग गरेको भयो। तर त्यसको मतलब चाहिँ लागु पदार्थ नै पिं पिं तानेर औषधि नै खाएको त हो नि, मलाई औषधि नै हुन्छ भनेर खानु चाहिँ हुँदैन फेरि। त्यो डाक्टरहरूले त के के बनाएर त्यो खाएको भयो। तर तपाईँले चाहिँ लागु पदार्थ नै थाहा छ, त्यही तपाईँले चाहिँ पिएको छ भन्दाखेरि त्यो चाहिँ शील बिग्रिन्छ। तर औषधि बनाएको छ भनेपछि त्यो चाहिँ अब खानु पर्यो। त्यसमा लागु पदार्थ भए पनि हामीले लागु पदार्थ छ छैन हामीलाई मतलब पनि छैन। त्यो त हामीले अब त्यसमा नाम दिइसकेको हुन्छ, ट्याब्लेट कि नाम दिइरहेको हुन्छ, त्यो मात्रै खाएको हो। त्यहाँ हामीले रक्सी खाएको पनि होइन, जाँड खाएको पनि होइन, स्म्याक खाएको पनि होइन, होइन? त्यो किसिमले हुँदैन। त्यही भएर बिरामी भएको अवस्थामा यद्यपि तपाईँले त्यो औषधिमा त्यस्तो छ डाक्टरले भने तापनि तपाईँको शील बिग्रिँदैन। त्यो मैले औषधिको रूपमा, औषधि मैले खाएको, लागु पदार्थ खाएको होइन भनेर तपाईँले त्यो सम्झेर तपाईँले खानुभयो भने तपाईँलाई आपत्ति लाग्दैन। किन भन्दाखेरि त्यो समयमा तपाईँ बिरामीको अवस्था, बिरामीहरूलाई आपत्ति होइन। बिरामीहरूलाई अब जस्तै हामी यहाँ बस्दाखेरि भन्तेहरूभन्दा माथि बसे पनि हुन्छ, बिरामीहरूलाई आपत्ति लाग्दैन। बिरामीहरूलाई चाहिँ विशेष छुट। त्यसो भए त्यो रक्सी सक्सी खाँदा म पनि बिरामी हुनु पर्‍यो कि भनेर फेरि बिरामी भइदिएला। रक्सी नै खाएर त्यो औषधि हुँदैन नि, होइन? अब यसमा चाहिँ अलिकति गाह्रो छ यो अलिक बुझाउनलाई, किनभने समाजमा त हाम्रो अब यो चलिरहेको हुन्छ, होइन? तर भन्तेहरूले चाहिँ के भन्ने भन्दाखेरि, एउटा कडा वचन पनि भन्ने हो क्या। कडा भन्दाखेरि अलिकति बलियो खाले। भगवान बुद्धले के भन्नुभएको छ त भन्दाखेरि, बरु मरेर जानु बेस रे, शील बिगारेर जिउनु बेस छैन। के भन्नुभयो? बरु मर्नु जाति, शील बिगारेर जिउनु नजाति। के जाति? नजाति। होइन? तपाईँले जस्तै शील पालन गरेर एक दिन बाँच्नुभयो ल, शीललाई बिगारेर तपाईँले 100 दिन बाँच्नुभयो ल, तर शील पालन गरेर एक दिन बाँच्नु भनेको यसरी शील बिगारेर करोडौँ वर्ष बाँच्नुभन्दा पनि यो एक दिनको तपाईँको जीवनको मूल्य कति माथि माथि हुन्छ। त्यो हिसाबमा हेर्ने हो भने त हामीले बरु मर्नु जाति, शील चाहिँ नबिगार्नु भनेर चाहिँ त्यो चाहिँ अब सिक्खापद भन्छ, शिक्षापदमा भगवान बुद्धले त्यस्तोसम्म पनि भन्नुभयो, होइन? त्यही भएर तपाईँले चाहिँ अब म रक्सी खायो भने चाहिँ अब 10 वर्ष बढी बाँच्छु भने पनि अब चाहिँ तपाईँको लागि त्यही औषधि भए पनि, होइन? तपाईँको चाहिँ जीवनको चाहिँ अब शील बिगारेर तपाईँ चाहिँ उ हुनुभयो भने अघि भने जस्तो शिर नभएको जस्तो, प्राण नभएको जस्तो, अनि चाहिँ के जग नभएको जस्तो जीवन त जति लामो बाँचे पनि के अर्थ भयो? हुनै भएन नि। बरु चाहिँ बरु मर्ने ठिक छ, शीलमा मर्‍यो भने तपाईँ सिधा तपाईँलाई पनि सन्तोष हुन्छ, मैले यस्तो शील बिगारेको छैन भनेर मर्दाखेरि पनि तपाईँलाई सन्तोष हुन्छ। त्यो छोटो जीवन भए पनि त्यसको धेरै महत्त्व छ। र तपाईँको जीवन के हुन्छ, शील पालन गरेर तपाईँ चाहिँ परलोक हुनुभयो भने तपाईँको गति सुगतिमा अवश्यमेव पुग्छ। तर शील बिगारेर 100 वर्ष बाँचे तापनि, बाँचिरहँदाखेरि पनि उसको जीवन नारकीय जीवन हुन्छ। मरिसकेपछि पनि के हुन्छ अब? यहीँ त नरकीय जीवन बिताउने मान्छे मरेपछि स्वर्ग जान्छ भने कसले ग्यारेन्टी दिन सक्छ? यहीँ त नरकीय जीवन बिताएको, अब त्यस्तो मान्छे स्वर्ग जान्छ त? जाँदैन। त्यही भएर मरिसकेपछि पाउने चिज भगवान बुद्धको धर्ममा हामीले यहीँ पाउनुपर्छ अरे। कहाँ पाउनुपर्छ? यहीँ पाउने हो हामी। यहीँ पसेको भनेको यहीँ हो के। जस्तै तपाईँले स्वर्ग पाउने हो भने, मानौँ अहिले त्यो कहाँ छ, के छ, त्यो बेग्लै कुरा, होइन? अब हाम्रो भगवान बुद्धकोमा स्वर्ग भनेको सुगति भन्छ, होइन? अब यहाँ बुझाउनको लागि मात्र स्वर्ग भनेर त्यो युज गरेको हो। सुगति पाउने मान्छेले त्यहाँ सुख पाउने जुन चिज छ, त्यो उसले यहीँ पाइसकेको हुन्छ कि। त्यही भएर भगवान बुद्धको धर्ममा यहीँ पसेको भन्ने धर्मको गुण एउटा छ। यहीँ पसेको भनेको जे जस्तो तपाईँले फल भोग्ने हो, तपाईँले यहाँ यहीँ चिज तपाईँले पाउँछ कि। तपाईँ मानसिक रूपमा होस्, शारीरिक रूपमा होस्, यदि तपाईँले निर्वाण पाउने हो भने त्यो निर्वाणमा गएर तपाईँले जुन सुख पाउने हो नि, त्यो सुख तपाईँले यहीँ पहिला पाउनुपर्छ। अरहन्त हुन्छ नि तपाईँ, अरहन्त भइसकेपछि त्यो निर्वाणमा पाउने सुख तपाईँले जिउँदै यहाँ पाउँछ। त्यही भएर हाम्रो यो बौद्ध धर्ममा चाहिँ मरेपछि सुख पाउने होइन कि, त्यो मरेपछि पाउने सुख त यहीँ हामीले भोग गरेर जानुपर्छ। यहीँ सुख पाएको मान्छे पो त्यहाँ गएर सुख पाउँछ। यहीँ आनन्द व्यक्ति पो त्यहाँ गएर आनन्द ठाउँमा जान्छ। अब यहीँ यहाँ आकुल व्याकुल छ, त्यस्तो हुँदैन। त्यही भएर शील पालन गर्नु भनेको यही जीवनमा हामीले सुख शान्ति पाउनु बराबर भयो, होइन? अनि यही जीवनमा सुख शान्ति पाउने व्यक्तिहरू अनि बितेर गए पनि ऊ सुख शान्ति पाउने ठाउँमै जान्छ। अब यो शील बिगारेर जिउने मान्छेहरू खाँदाखेरि चाहिँ अलिकति त्यो ऊ भएको जस्तो, हामीले हेर्दाखेरि त्यो मजा आएको जस्तो, वास्तविक मजा त्यो होइन। हाम्रो अज्ञानताले केही त्यो लाग्दाखेरि त्यो मजा भएको जस्तो मात्र हो। त्यो हो कि हो कि जस्तो मात्र, त्यो साँच्चैको त्यो मजा पनि होइन, होइन? त्यो अज्ञानताको कारणले त्यसलाई मजा रहेछ, जिन्दगी त क्या रिल्याक्स भनेको मात्र हो क्या त्यो, होइन? त्यो वास्तवमा त्यो रिल्याक्स होइन कि त्यो, है। त्यही भएर चाहिँ यति कुरा बुझिदिनु पर्‍यो। धेरै गम्भीर छ है, शीलको कुरा गऱ्यो भने अलिकति फेरि भित्र छिर्‍यो भने फेरि बाहिर निस्कनै नसकिने गरी छिर्नुपर्ने हुन्छ यो। ल, अब टाइम चाहिँ गुलि बजे ल? 6:30। ल, अब हामी चाहिँ अर्को हामी क्लास अब सुरु गर्छौँ। चतुरार्य सत्य भनेर। यो चतुरार्य सत्यको विषयमा तपाईँहरूले धेरै मला। थ्व चाहिँ आः झीगु चतुरार्य सत्यया विषयलय् ला झीसं चाहिँ यक्व न्यनातये धुंकूगु जुइफु, तर थुकिया लागि विशेष जिं भतिचा जक व्याख्या याये ला। थुकिया लागि झीगु चतुर, चतुर धकाः धायेबलय् प्यंगू जुल, मखु ला? प्यंगू थ्व चाहिँ आर्य चिजयात भचा व्याख्या याये ला। अले चाहिँ चतुर धयागु प्यंगू जुल। थ्व सत्य धयागु ला सत्य जुल, मखु ला? सत्य धयागु ला छाय् स्यू स्यू जुल। आर्य धकाः धयागु शब्दयात चाहिँ झीसं भचा थुइके माःगु दु। आर्य धकाः धइपिं लाखे गज्याःपिं ले धकाः धाःबलय् लाखे थुइत छपिन्त बांलाक तप्यंक धायेगु खःसा थ्व चाहिँ छगू किसिमं चाहिँ सत्पुरुष धकाः नं धाइ। थन सत्पुरुष धकाः शब्द छ्यलातःगु धाये। अन चाहिँ हानं मिसपिन्सं महिला नं छ्यलेमाल धकाः धाये। सत् महिला धकाः। तर सत्पुरुष धकाः धाल थ्व चाहिँ दक्व हे व्यक्तिपिं दुहां वं। हला, अय्‌जुयाः आर्य धकाः धइपिं सत्पुरुषपिं धकाः धाःपिं हे छु ले धकाः धाःबलय् सत्पुरुष धकाः धइगु हे छु ले धकाः धाःबलय् झीसं नेवाः भासं धायेबलय् भिंपिं मनूत। भिंपिं मनूत धइपिन्त नेपाल भाषां धायेबलय् उत्तमम्ह, मखु ला, उत्कृष्टम्ह धायेमाल का। अय्‌जुयाः भिंम्ह, भिंम्ह, भिंम्ह मनू धकाः धायेबलय् चाहिँ श्रेष्ठ उत्तम पुरुष का। अले श्रेष्ठ उत्तम पुरुषपिं धकाः धाइपिं दु, सत्पुरुषपिं धकाः धाइपिं दु। इपिं लाखे थुकिया व्याख्या यायेबलय् यक्व हे दु। आर्य पुद्गल धकाः धाइपिं श्रेष्ठ उत्तम पुरुषपिं जुइ धुंकाः लाखे इपिं लाखे गुबलें हे मिथ्या धयागु दु का। मिथ्यालय् मलाःपिं, मिथ्या धयागु स्यू मखु ला, द्वंगु धारणा, द्वंगु पलाय्, द्वंगु वचन, द्वंगु दृष्टि, मखु ला, मभिंगु चित्त पिकाइपिं, अय् मजुइ धुंकूपिं, इमित छु धकाः धाइ? आर्य धकाः धाइ। गुपिन्सं लाखे दृष्टि तप्यने धुंकूगु जुजुया गुपिं व्यक्तिपिं मार्ग, सही मार्ग नि थ्व हानं, थन सम्यक धकाः दु नि, मार्ग व फल। प्राप्त याये धुंकूपिं धकाः। मार्गफल धकाः स्यू ला। सम्यक मार्ग, सम्यक फल, सम्यक प्राप्ति। मखु ला? धायेबलय् मार्गफल प्राप्त जुइ धुंकूपिं सत्पुरुषपिन्त आर्य धकाः धाइ। अज्याःपिं व्यक्तिपिन्सं लाखे, अज्याःपिं व्यक्तिपिन्सं लाखे प्राप्त याइगु सत्य, अज्याःपिं व्यक्तिपिन्सं खंका काइगु सत्य, अज्याःपिं व्यक्तिपिन्सं लुइका काइगु सत्ययात हे चतुरार्य सत्य। झी मेपिन्सं लुइका काये फइ मखु थ्व चतुरार्य सत्य। इपिं लाखे चाहिँ सत्पुरुष जुइमाः, भिं मनू जुइमाः, श्रेष्ठ जुइमाः, उत्तम जुइमाः, मिथ्या मलाःपिं जुइमाः, इमिसं सम्यकगु मार्गफल प्राप्त यानातये धुंकूपिन्सं जक प्राप्त याइगु थ्व सत्ययात हे चतुरार्य सत्य, थ्व प्यंगू सत्य धकाः धाः। एक छु? दुःख सत्य। दुई, दुःख समुदय सत्य। तीन, दुःख निरोध सत्य। चार, दुःख निरोध गामिनी, गामिनी प्रतिपदा, पदा सत्य। थ्व चाहिँ प्यंगू सत्य धकाः धयागु हे अज्याःपिं व्यक्तिपिं गुपिं चाहिँ मिथ्या ले धकाः धयागु ला हे मलाःपिं। सत्य मिथ्या धयागु स्यू का ला? छु मिथ्या धयागु छु? मिथ्या धयागु द्वंगु धारणा। छु? छपिनिगु धारणा जक पात धायेवं शरीर नं पानावनी, वचन नं पानावनी, मन नं पानावनी जुल। या मिथ्या दृष्टि धाइ नि, सबै स्यू का ला? छपिसं लगे आः थन धायेबलय् झीपिं वन धायेवं भोजन लगा दयाबलय्, व भोजन लगा दयाबलय् छपिं गिनाच्वनी ला कि वनाच्वनी? वनाच्वनी खः ला? वनाच्वंसे मिथ्या मरु हो, सीके माल का। गिनाच्वन धायेवं लगे छु दुगु जुल? मिथ्या दुगु। छेँ भौचा स्यू दु ला कि मरु? छेँ भौचा सिल ला घोषो याल कि मयाल? हँ? याःपिं छुके लाःपिं? मिथ्या लाःपिं ला। मयाःपिं लगे मिथ्या मलाःपिं का। आ, भौचा सीमाः आयु दु ला सी। मनू ला स्यू, भौचा मस्यू। मखु ला? भौचा नं लगा दयेत, ताहा नं लगा दयेत, नगःचां लगा दयेत, झीपिं छु याःपिं? हाकं भौचां यात ला झन हे ग्यानागु धकाः। थ्व थ्व चिज लगे झीत लगे त्रसित याये निंतिं मनूतय्सं चाहिँ ख्याः याना जिल ला, त्रास बीत जिल ला, मखु ला, थःत लजगाः यायेत जिल ला, व छगू दृष्टि चाहिँ झीत चाहिँ वांछ्वया थकूगु चिजयात झीपिं लगे भयभीत जुयाः जिल ला, रहरं जुल ला, कयाच्वनीपिन्त लगे मिथ्या दृष्टि लाःपिं धकाः धाइ। अब परम्परा न्ह्याःबलय् न्ह्याःसां माःसां व यने माःगु जुल। तर छु जुइ ला धाःबलय् थन झीपिं अथे सय्का वंसां हानं अन लका दयेत ला दी हः छपिं। मन माने मजू, म्हुतुं चाहिँ अँ मखु धाःसा मनं माने मजू यात। छाय्? थज्याःगु जरा झीगु नुगलय् थ्व गाडय् जुयाच्वने धुंकल ला कि व दृष्टि थ्व लिकायेत थुलि थाकु ला कि, थुलि थाकु ला कि। ला, अय्‌जुया आः स्वयेबलय् दक्व हे मिथ्या दृष्टि मलाःपिं। थज्याःगु चिज, थ्व चिज छपिसं शील पालन यायेगु नं छपिसं क्वातुक पालन यायेगु, गुबलय् पालन यायेगु धाःबलय् गुबलय् छपिनिगु शील स्यनीगु हेतु चूलाइ, उबलय् हे छपिसं व शील पालन यानाबी। जस्तै छपिन्त आः स्याये म्वाः, आः ला प्रायः पालन जुयाच्वने हे च्वनी। छपिनि शील पालन जू मजू ला आः सी दइ मखु नि। गुबलय् सी दइ, गुबलय् छपिनि स्यायेमाःगु परिस्थिति वइ, उबलय् तिनि सी दइ, छपिं शीलवान ला शीलवान मजू। आः ला दक्वं शील पालन जुयाच्वन। खुया कायेगु नं अथे हे, आः ला सुनां खुया काइ? छपिनि खुया कायेगु परिस्थिति माःगु अवस्थाय् गुबलय् माली, उबलय् छपिसं त्वःतेमाः। स्यायेमाल धयागु खःसा उबलय् छपिसं त्वःताबीमाः। अले गर्व ताइ, हो, जिं चाहिँ पालन याये फु खनी धकाः। आः ला फु ला मफु ला, छपिसं जिं फु धकाः छ्यंचां क्वाना जूसां छपिनि विश्वास हे मरुनि। धाये मफु का। अदिन्नादान नं व हे खः, कामेसु मिथ्याचार नं व हे खः, मुसावाद नं व हे खः, सुरामेरय नं व हे खः। वइ का छपिन्त। झीत ला चाहिँ छु यानातःगु दु? 365 दिनय् 364 दिन मस्याइम्ह मनूत ला कें 365 दिनय् एक दिन छपिन्त स्याकातःगु। याद दु ला छपिं? उबलय् छपिसं स्यायेमाः। स्याक्व त्याक्व पाक्व। छन्हु स्या, व छन्हु स्याःगु कारणं यानाः छपिसं 364 दिन छपिसं पालन याःगु शील ज्वःलाः। उबलय् हे छपिसं स्याकातःगु टाइमय् छपिसं, अहँ, जि शील पालन याये। शील धइगु शिर खः, प्राण खः, जग खः, जिं दय्की धकाः माःगु टाइमय् छपिसं त्याग यायेमाः। अले जक छपिसं शीलवान दइ। आः ला छु स्यायेमाः, छु पालन जू धयां छु। अले छपिन्त ला कें हानं छगू दिनय् खुइकातःगु हे दु। गु दिनय् छपिसं खुले धायेगु छपिसं न्ह्याइ फु का। गुबलय् खु वनीगु छपिसं? छगू छगू खुइकाः छपिसं न्ह्याःसां। व दिं छु धयां दिं। 365 दिनय् छपिन्त मेगुबलय् गुलि आनन्द च्वनाः छन्हु कि छपिन्त क्वचाय् ज्यू का कु। उबलय् न्ह्यागु क्वचाय् छन्त छुं हे जुइ मखु धयाः दिमागय् छ्वयाः व दृष्टि अन दुने तयाः ब्याट्री तयाः ला कें झीत खुइकातल। अले छन्हु ला कें छपिसं व्यभिचार याःसां ज्यू धाइ, हाय्कूसां ज्यू, लगभग धाःसां ज्यू, अय् छगू दिं नं दइ। वइ का छपिं। सुबलय् जुइ का, वइ का। झीत ला कें छु धकाः धाःसा छ्यं मरुपिं थें यानातःगु, प्राण मरुपिं थें यानातःगु, जन मरुपिं थें यानातःगु, अय्‌जुयाः झीत ला हे ग्रहपिन्सं त्वःपी फयाच्वंगु झीत। अले छन्हु छपिन्सं मखुगु हे खँ ल्हायेमाःगु दिं दु। उबलय् मखुगु हे खँ ल्हायेत जक छपिं न्ह्याइपिं जुइमाः। उबलय् जि मखुगु खँ ल्हाये मखुगु म्हाइगु पिसे च्वं धाइ छपिन्सं। गुबलय् जुइ? उबलय् मखुगु खँ ल्हायेगु न्ह्याइ हे फइ मखु। जुल कि मखु? आः छगू लास्टय् छु धकाः धयाबिज्याहुँ सा। वनेगु। 364 दिन मत्वंम्हय्‌सित नं छन्हु चाहिँ त्वनेमाः, त्वनेमाः, छकः मखु, निकः मखु, स्वकः मखु, स्वकः स्वकः तक त्वनेमाः। व मत्वंक ला हे हानं छपिनिगु व दिन चाहिँ खराब हे। झ्याउँसा च्वंगु दु। हो। व थें तुं अज्याःगु दृष्टि ला हे झीत ला हे तयातःगु दु। व छन्हु जक याःसां नं छपिन्सं ला हे वर्षभर पालय् यानाच्वंगुलिं अले छु जुल? छु जुल? स्वाहा। अय् झीत सुनां सुनां याये व नं स्वाहा, थ्व नं स्वाहा। झीत स्वाहा यात। अय्‌जुयाः थ्व थुइत ला हे झीसं छु धायेगु? मिथ्या दृष्टि, गु चिज यानाः झीत नं उपकार मरु, सुइत नं उपकार मरु, अज्याःगु झीत दृष्टि पाइपिं। तर आर्य पुद्गलपिन्त ला हे इमिगु दृष्टि गुबलें हे द्वने मखुत। मखु ला? अय्‌जुयाः चाहिँ छगू बोधिसत्वया बाखं च्वःगु दु। चय्‌क्यागु इन्द्र महाराज, अथे बाखं ला भचा झीत भचा ख्वला धयागु जुइ। थ्व आर्य पुद्गलपिन्सं ला हे बरु थःगु गर्दन ला हे चाहिँ तरवारय् ठ्याक्क दिके हं तर सी थी। बरु जितः पालेसा पा। व इन्द्र महाराजं नं बोधिसत्व धाःगु अवश्य, मखु ला, श्रद्धा दुम्हय्‌सित धाःगु का। बुद्धयात बुद्ध मखु धा, धर्मयात धर्म मखु धा, संघयात संघ मखु धा, व चाहिँ तसकं रोगीम्ह, गरिबम्ह, मखु ला। छन्त ला हे छंगु शरीरया रोग नं दक्वं लंकाबी, छ गरिबम्हय्‌सित धन नं जिं वर्षा यानाबी का। बुद्धयात बुद्ध मखु धा, धर्मयात धर्म मखु धा, संघयात संघ मखु धा धकाः धाःबलय् ला हे वं ला हे छु धाल, व गरिबम्ह मनू भगवान बुद्धया चाहिँ असिं बाखं न्यनाः ला हे श्रोतापन्न जुइधुंकूगु, आर्य जुइधुंकूगु, बेस्त अथे धाःबलय् आः व कथि ला व? जितः बरु चाहिँ थ्व रोग, मखु ला, फिसके अपाय् जूसां नं ल्याः मरु, जि गरिब फिसके नं गरिब हे जूसां ल्याः मरु, तर जिं बुद्धयात बुद्ध हे धाये, धर्मयात धर्म हे, संघयात संघ हे धाये धकाः पहिला लोभ यः। लिपा ला हे छं बुद्धयात बुद्ध मधाल धयागु खःसा, बुद्ध मखु धयागु मधाल धयागु खःसा, धर्म मखु मधाल धयागु खःसा, संघ मखु, छन्त जिं ला हे तं व आम गबः त्यनाबी, तरवार पिकना संबलय् का जितः पालेसा पाले पा। मखु ला, तर जि बुद्धयात बुद्ध हे धाये, धर्मयात धर्म हे धाये, संघयात संघ हे धाये, का पालेसा पा धकाः चाहिँ ककु फयागु, गबः धाये, गर्दन फयागु। आर्य पुद्गल धयापिं अज्याःपिं ख्याः याःगु चिज मखु। अय्‌जुयाः अज्याःपिनिगु सत्य धकाः धयागुयात चतुर आर्य सत्य धकाः छपिन्सं धाइ धकाः सीके माल, थुइके माल। थ्व चानचुनपिन्सं प्राप्त यानाः दय्‌कीगु सत्य मखु। अय्‌जूगुलिं थ्व सत्ययात झीसं ला हे पालन यायेगु छखे तइसं थुइत ला हे झीसं जीवनय् न्यने जक दु, न्यने जक। न्यने जक दु मात्रं हे छपिन्त गुलि पुण्य लाये धुंकल, लाये धुंकल। उकिया खँय् त्वःतले। मखु ला? आः 1 नम्बरय् वने। आः थौं चाहिँ थ्व थय्‌क स्वयेबलय् जिं खना तसकं भाग्यमानीपिं थन मुनाच्वंगु। तसकं भाग्यमानीपिं। छाय्? चतुर आर्य सत्य धकाः धयागु चिज न्यने जक मात्रं हे, न्यने जक मात्रं हे। छाय् ला धकाः धाःबलय् बुद्ध शासन दइगु अवस्थाय्, बुद्ध प्रादुर्भाव जूगु अवस्थाय्, बुद्धया शासन ल्यनाच्वंगु अवस्थाय् जक हे थ्व चतुरार्य सत्य न्यने दइगु बाहेक मेबलय् गुबलें हे न्यने दइ मखु। अय्‌जुयाः ला हे थ्व चिज धकाः धयागु बुद्धया शासन मदय्‌कं थ्व आर्य धकाः धयापिं नं दइ मखु का। बुद्ध दइगु अवस्थाय्, बुद्ध शासन दइगु अवस्थाय् जक आर्य धकाः धयापिं दइगु का। अय्‌जुयाः न्हापा न्हापायाम्ह छम्ह चाहिँ जुजुं ला हे बुद्ध धयागु शब्द जक न्यने दुबलय् वया खुसी जुयाः ला हे व छगू छगू चाहिँ व बुद्धया छगू व अन व छम्ह ऋषिमुनि कं बुद्धया थ्व वचन धकाः कंबलय् छगू छगू चाहिँ व वचनयात ला हे व जुजुं ला हे उबलय् हे 1 लाख कासारपन पुजा यावं उबलय् उबलय्। झीसं नं आः ला झीत तसकं हे सुलभ जुइक न्यने दयाच्वंगु जुयाः झीत छुं हे अर्थ मदु थें जू। तर थ्व झी न्यने दइगु चिज मखु। बुद्ध शासन धइगु झी दय्‌का काये धइगु तसकं हे थाकु। ज्या थौं लाखे थ्व दुःख सत्य धइगु विषयलय् जक जिं सरसर च्वया हे थौं जितः भतिचा चिसकं काये, अले कन्हय् सकं भचा एक मला हानं सर्क यायेबलय् भचा थुइ। दुःख सत्य धकाः धइगु लाखे झीसं थुयाच्वंगु दुःख व भगवान बुद्धं कना बिज्याःगु दुःख लाखे आकाश जमिन पाः। आः छपिन्सं धाये, आः सुइत, आः जस्तै थन न्यना हःसा, छपिन्त छु दुःख दु ला धाःसा, गुलिसिनं छु धाइ? अँ, दुःख दु, जि नये मखना दुःख धाइ। गुलिसिनं जि पुने मखना दुःख, जि काय्‌सं मफिना दुःख, जि छेँ छकू मखना दुःख, जि तिसां पुने मखना दुःख। भगवान बुद्धं कना बिज्याःगु दुःखय् ला व छता हे दुःख मलाः। व धइगु दुःख हे मखु। छु मखु? दुःख हे मखु। यदि छपिनिगु ल्हाः तुति थ्व बुद्धि छ्यलेगु खःसा अज्याःगु दुःख ला दुःख मखु नि व। बरु अभाव जक जूगु खः। झीत ला व धात्थेंयागु दुःख चाहिँ व मखु। झीसं धात्थेंयागु दुःखयात खंके माःगु दु। तर झीसं धात्थेंयागु दुःख धाःसा खंगु हे मखु। अले व मगाः, थ्व मगाः धयाः जीवन उकिं दुःख पानाः झीसं लाखे दुःख सत्ययात झीसं लाखे तापाका। दुःख सत्य धकाः धइगु छु ले धकाः धाःबलय् एक भगवान बुद्धं कना बिज्यानातःगु दुःख लाखे सकसित हे समान जुइक सुनां मरु जितः थ्व दुःख मरु धकाः धाये फइ। आः जस्तै सुरेन्द्रयात न्यंसा, सुरेन्द्रयात छु दुःख धाःसा, जितः नयेगु मदयाः दुःख धकाः धाःसा, अन मेपिन्त न्यंसा, जितः पुने मदयाः दुःख धाइ का, दुःख मिले जुल ला? व सुरेन्द्रं छु धाइ? ए, मखु, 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 छु जितः दुःख मरु आम धाइ। उइत व दुःख मिले मजू, उइत व दुःख मिले मजू। धायेबलय् धात्थेंयागु दुःख मखुत व। व समाधान याये ज्यू। तर आः थन वइ चाहिँ दुःख सत्य धयागु छु? दक्वसिबें न्हापां जन्म हे दुःख। थ्व चिज सकसिके दु ला कि मरु, जन्म धयागु? आः छपिं स्वयेबलय् चाहिँ गुलिसिं गुलिसिं धाइ, जन्म जुयाः ला खः नि, नयेगु दु, त्वनेगु दु, स्वयेगु दु, थ्व दक्व हे छु ले धकाः धाःबलय् अविद्या जक खः। वास्तवय् झीपिं जन्म जुइ माःगु हे दुःख, छाय् धकाः धाःबलय् थ्व संसार हे दुःखया खानि। थन वयाः सुनानं जि सुख हे सुख धकाः धाये फुपिं सुं हे दइ मखु। हिरां पाँय् पाँय् तिसां पूपिं मिसापिन्सं जुइमा, मखु ला? लुँयु लकां लुँयु पकडी पुयातःपिं चाहिँ मिजंपिं जुइमा, जुजु हे जुइमा, सम्राट जुइमा, सुनानं चाहिँ छपिन्त दुःख धयागु दु हे मदु ला धाःसा, आम छिसं धाये मते। जि ख्वालय् जक सुख क्यना, नुगलय् ला छ पलाः स्वये ज्यू त गुलि दुःख दु, गुलि दुःख दु। मचाबलय् मचाया दुःख, ल्याय्म्हबलय् ल्याय्म्हबलय् दुःख, बायाबलय् बायाबलय्, बुराबलय् बुराबलय्, मिस्तय् मिस्तय् दुःख, मिजंतय् मिजंतय् दुःख, अबु जुल अबुया दुःख, काय् जुल काय्‌या दुःख, भौ जुल भौजुया दुःख, सकसित ला दुःख दु। छु जुयाः दु ले? जन्म जूगु कारणं यानाः दुःख दु। आः जन्म जुइ धकाः धइगु लाखें छपिं स्वयेबलय् झीपिं अःपुक जन्म जू ला मखु। आः थ्व क्यनातःगुलिं ला थ्व दुःखयात ब्याख्या धकाः जन्मया दुःख यानाः छपिं मांया प्वाथय् च्वनेगु नं तसकं तःधंगु दुःख वः। सन्ना सन्ने हे मजुइक 9 महिना तक छपिं च्वना वयेगु दु। तर वइत बांलाक ब्याख्या यायेत खःसा व चिज हानं सफू चिज मखु, फोहोर चिज हे खः। अय् धाये का छपिं आः छकः 9 महिना ला छु, 9 सेकेन्ड जक च्वंसा फइ ला? झीपिं अय् किसिमं लाखें च्वना दुःख सिया 9 महिना लिपा थ्व संसारय् वये खतं हे झीपिं सुख दुपिं मखु, सकलें छ्वये वें वें ख्वइ। मखु ल्यूका डाक्टरं थथे गं थाय् थाना फय्की थःपिं। याद दु ला? मखु हे मगाः थ्व संसार। अज्याःगु चिज ला। अय्‌जुया थ्व संसारय् झीपिं वये खतं हे झीपिं छु जुयावनी, बुरा जुयावनी, रोगं कायावनी, थ्व जन्म जुइ खतं हे झीगु आवश्यकता, इच्छा, तृष्णात झीगु छु जुयावइ, वृद्धि, वृद्धि, वृद्धि जुयावया गुबलें हे तृप्त मजुइगु कथं। आकाशं वा वइबलय् हिरामोती बर्षे जूसां नं झी मनूतय् लाखें छु आः ला गात भगवान धाइ मखु। धाइ ला छपिन्सं? हानं हानं, हानं हानं, हानं हानं चाहिँ झीसं इच्छा याइ। अय्‌जुया जन्म जुइ खतनं हे छःपिन्त लाखें दुःखं ली दु कि। अय्‌जूगुलिं भगवान बुद्धं लाखें थ्व संसार धयागु अनित्य दुगु, दुःख दुगु, अनात्माया स्वभाव दुगु थ्व संसारय् छःपिं वइगु धयागु हे दुःखया खानिइ वइगु जूगु कारणं यानाः थ्व जन्म जुइ, थ्व संसारय् वयाः झीपिं जन्म जुइ माःगु हे दुःख, छाय् ला धकाः धाःबलय् लाखें थ्व संसारय् परम सुख शान्ति धकाः झीसं काये फुगु अवस्था मखु। जन्म जुइ छुं कि छुं छःपिन्सं दुःख जुल। अय्‌जुया दकलय् न्हापां छु जुइ माःगु दुःख? आः जन्म जुइ खतनं छःपिन्सं छु जुइ जुया वइ? वृद्ध जुइ का। छु जुइ? बुरा जुया वइ। आः झी स्वयेबलय् ला, बुरा हे त प्रकृतिया नियम खः, जुया वल का धाइ। तर वास्तवय् लाखें झीसं वइत लाखें छुं हे मखु थें कयाच्वन। बुरा जुइ धयागु नं तःधंगु हे दुःख। छःपिन्सं याद मयाः, आः चाहिँ भचा उमेर वंपिन्सं सी ला, कन्हय् कंस जिं छम्ह निम्ह खना खः। बुरा जुइधुंकूपिं न्हापा ल्याय्म्हबलय् हिरो हरं थें च्वं, फोटोत खन, एल्बमत स्वयाः मिखां खः सु सु धकाः, ए बाइ छाय् ख्वया धया, जि अज्याःम्ह थथे जुल धकाः ख्वयाच्वं का। धायेबलय् वया बुरा जुइ मयः। अले छःपिं नं गुबलें गुबलें चाहिँ न्हय्‌कनय् वनाः सँ छ्यनीबलय् लाखें तुयु छपु सबर लायेवं छःपिन्सं छु याइ, कि मखुसा याकनं पुयावं चाहिँ कि मखुसा अके कलर तइ। छाय्? छःपिन्त बुरा जुइ मयः। मयःगु चिज छःपिन्त प्राप्त जुइ धयागु व सुख ला कि दुःख? का अन च्वंपिन्के न्यँ, आकन च्वंपिन्के न्यँ, अन च्वंपिन्के न्यँ, व सुइके मरु धाः। जि धइम्ह बुरा जुइम्ह सुनां धाये फु ला? व दक्वसित समान कथं वइ। भगवान बुद्धं दुःख धयाः क्यनाबिज्यानातःगु दु। व सुनानं थ्व दुःख ला जितः मरु धकाः धाये फइ मखु। बुरा जुइ मते छःपिं, जुया वइ ला। आः झीपिं गच्चक बांलाः स्वयेबलय् ला चाहिँ आः नयेगु दु, त्वने दु, पुने दु। व हिसाबं मचाबलय् चाहिँ मांबाःपिन्सं नकाः त्वंकाः हुर्के यानाः, मखु ला, धन दुपिन्सं आः साक्क भिंक नकाः हुर्के याः स्वयेबलय् ला वास वासं, वास वासं थाहां वःबलय् ला सुख थें। तर छु जुइ धकाः अथे हे नयाच्वन दःसां, त्वनाच्वन दःसां नं झीपिं छु जुयावनी? ए, तातला वइ। अले छःपिन्त लाखें यः ला व? यः ला? धायेबलय् बुरा जुइगु नं छःपिन्सं स्यू, मिखां मखना वइ, न्हाय्‌पनं मत्वना वइ, संसिं मदया वइ, वा वइ ल्याहां वइ, तुति ताति आया आया अथु अथु धया वइ, जुजु जुजु जु वृद्ध रोग धकाः धइगु चिज लाखें छन्हु चाहिँ छःपिन्त छु जुइ नि? थःयागु शरीरय् थःयात लाखें मानौं पहाड पिया जुयाच्वंगु थें जुयावइ। बुरा जक जुइबलय्, बुरा जक जुइबलय् उफु, उफु, उफु धाधां धाधां लिलाइ मखु। उकसक वने मास्ति वःसां वने खनी मखु। थथे याःसां च्वने माली। थःगु ल्हाः स्वस्वं स्वस्वं चाहिँ एक जक थ्यूसां प्याट्ट हे लाः कुतुं वइ। तसकं ज्ञानकुतु वृद्ध धइगु चिज। थ्व सकसित लागू जुइ, छःपिन्त लागू जुइ, कर्पिन्त लागू जुइ। धन दुम्हय्‌सित लागू जुइ, धन मदुम्हय्‌सित लागू जुइ। बांलाःम्हय्‌सित लागू जुइ, बांमलाःम्हय्‌सित लागू जुइ। शीलवानम्हय्‌सित लागू जुइ, शील मदुम्हय्‌सित लागू जुइ। न्ह्याम्हय्‌सित लागू जुइ। भगवान बुद्धया चाहिँ अय्‌जुया। र 3 नम्बरय् रोगी। थ्व संसारय् रोग मदुम्ह सुं दु ला? सुं दु ला? छता हे रोग मदुम्ह धइम्ह थ्व संसारय् सुं हे दइ मखु। चिधं तःधं व अलावा थःगु हे कर्म संस्कारया कारणं खः। तर छःपिन्त ला हे रोग दु। मखु, जि जिन्दगीभर छपा वासः नये मखु धाःसां नं कम से कम छपिं वृद्ध जुइगु, बुरा जुइगु नं छगू रोग हे खः। वृद्ध जुइगु नं छु? रोग हे खः। उपचार हे मदुगु रोग। आः अय् रोग घाना वइपिं मनूतय्‌सं मेगु रोग लगे जुयाः दुःख जुल धाःसा छु धकाः धाः? न्ह्यागु रोग दुसा स्वीकार यायेमाः। उपचार दुगु रोग खनाः हे ग्याःपिं, जबकि झीपिं जन्म जुइ घटना हे उपचार हे मदुगु रोग घाना वइपिं का। खः कि मखु? थुलि मतिइ तयादिसँ, छपिन्त न्ह्याथाय् रोगं लःसां नं, कःसां नं बच्छि रोग ला छपिन्सं लंकी। छु रोग थ्व? थ्व रोग त ला जिं चाहिँ उपाय याःसा ला लंके फु। थ्व रोग ला छु ग्यायेमाः? जबकि जि जन्म जुइ घटना हे रोग उपचार हे मदुगु रोग चाहिँ जिं चाहिँ घाना वये धुन, सब बुरा बुरा जुल। थ्व रोग खनाः छाय् मुकाबला मयाये धकाः। अय्‌जुया रोगी धकाः धइपिं छपिन्सं रोगी खनावं छपिं नं आः छ्यंसि मस्यानि, छपिन्सं लगे छ्यं स्यात धाःसा नं छपिन्सं रोगी जुइमाः छकः ला। थ्व दुःखत झीसं छकः अनुभव यायेमाः, जुइ जुइ, ज्ञान चाहिँ कायेमाः बरु। छ्यं छकः स्यायेगु, छ्यंया मूल्य थुइ, म्ये कयावल धायेवं म्येया अर्थ थुइ, मिखा कयावल धायेवं मिखाया अर्थ थुइ, तुति स्यायेवं तुतिया अर्थ थुइ, ल्हाः स्यायेवं ल्हाःया अर्थ, प्वाः स्यायेवं प्वाःया, दिमागय् टेन्सन जुल दिमागया थुइ। अय्‌जुयाः भगवान बुद्धं दुःख खः, तर दुःख हे झीत ज्ञान ब्यू हानं। छुकिं ज्ञान ब्यू? दुःखं हे ज्ञान ब्यू झीत। अय्‌जूगुलिं दुःख वल धकाः नं ग्यायेमाः। दुःख धयागु झीत ला ज्ञान हे। सः का, मसःपिं ला हानं छु जुइ? झुने जाने वनी, भाषायात नये वनी। तर इमि नं हानं छु दु ला धाःबलय् सीगु त इच्छा मखु व, खास नं। इमिगु छगू चाहिँ झोंक जक व। जि चाहिँ अय्‌पिं मनूत नं खः, तुति न्हापा ला अय् झुने जाने सीगु कम हे, व तुति क्वाः वनाः सीके याना वइपिं। जि चाहिँ अय् मनू नं खः, तुति क्वाः वनाः, आः गय् तं पिहां वल जि, गय् दिमागय् वल जि, तुति क्वाः वन खनी। लिपा चाहिँ व मामा मामा स्वःबलय् सिनाच्वने धुंकल। तर तुति क्वाः वंबलय् बिचरा लःत जि, व ल्हातं दु नि, व थाहां वयेत व अंगलय् खनाः केरा यानातःगु। व थाहां वयेत, थाहां वयेत। अले यायां यायां वया थ्व लुसि हे दु नि, फार फार हे पुला धुंकाः सीम्हय्‌सिया। आः स्वसा, छु मतिइ तयेगु, कुतुं जि, बिचरा लः त्वंबलय् थाकय् छु जुल जि, दुःख जुल जि, व म्वाये दइ ला धकाः आः व सं जुइमाः। थ्व लुसि हे फार फार पुलिया। व यो तुति अन व, अन ला भचा वां विश्वास नि काये। वं व केरा यानातःबलय् ला वया ल्हाः खनी। ला, अय्‌जूगु कारणं यानाः दुःख वल धकाः झीसं ला हे अय् समाधान मखु नि। झीसं दुःखया बारे ज्ञान कायेमाः, दुःख वःसा ला लय्‌तायेमाः। ओहो, ज्ञान वल। निराश तक जुइ मज्यू का। सुइत मवइ धयागु दुःख। मखु ला? अय्‌जुयाः रोगी जुयाच्वने, रोग नं, रोगी जुइमाःगु नं छगू झीगु निंतिं दुःख। व वइत नं जुइ, वइत नं जुइ, वइत नं जुइ, वइत नं जुइ, गरिब जुइ, साहु जुइ, न्ह्याम्हय्‌सित नं थ्व चाहिँ दुःख सकसिके दु हे दु। लगे मरु, दु हे दु। आः झीसं नं खने खने धुंकल जि। अनं लिपा 4 नम्बर हे, आः थ्व चाहिँ भचा इन्ट्रेस्टिङ दु। थ्व नं झीगु निंतिं तसकं हे तःधंगु दुःख। आः व भतिचा खः ला मखु ला छपिन्त लिपा जुइ, छकः ला अनुभव जुइ। यःपिं नाप बाया च्वनेगु। धायेत थन गथे च्वयेमाल? व ला हालिक वइ, पहिला सी न्ह्यः। ए, छकः सीमाः। आज्या, आज्या, वइ, वइ। यःपिं, स्वयेत जुइ हो, स्वयेत जुइ हो। यःपिं नाप बायेमाःगु। यःपिं नाप बायेमाःगु नं छगू दुःख। का छपिं चाहिँ यःम्ह धकाः सदां झीपिं थ्व संसारय् नाप च्वनाच्वनागु संसार खः ला थ्व का? आः, छ ला जि प्राण हे खः, जि ला छ ज्यान हे खः, गुलि धाल छन्त उलि दुःख जुइ। का आः छकः धाःसा। अय्‌जुयाः थ्व संसारया स्वभाव धयागु झीगु छु छगू दुःख दु ला, थ्व दुःखपाखें सुं हे चाहिँ अलग जुइ फइ मखु। झी छकः कि छकः थः यःपिं नाप झीपिं छु जुइमाः? बायेमाः। बाय् बाय् छपिं, बाय् बाय्, बाय् बाय्, बाय् बाय् का, स्वकः तक हे। छाय् धकाः धाःसा संसारया स्वभाव धर्म थ्व दुःख दुगु थासय् झीपिं वयागु। यःपिं नाप छु जुइमाः? बायेमाःगु दुःख। व छपिं नं जुइ धुंकल जुइमाः। गुबलें गुबलें चाहिँ आः झी मां हे दइ, बाः हे दइ, तताकेहेँ, थःथिति, जहान, परिवार, मखु ला? यःपिं खः नि। तर त्वःतेमाल मिखां ख्वबि भू भू ख्वय्‌काः चाहिँ त्वःताछ्वइ। दुःख मखु ला हो? अन 5 नम्बरय्, आः नकतिनि थथे जोडे याये। अन नकतिनि स्पेस याये, भचा तिंग याये धयाहःगु थें जूसा। जिन्दगी भर नाप च्वंसा छन्त ला छन्त छपिं चाहिँ सी ला मानि मजुल मखु ला? उबलय् सां बाय् म्वाःल। छितः हे चिनातःसां नं छु याये, सीबलय् छम्ह हे सी, नापं ला कने सी। बाय् म्वाःल ला। अय् यःपिं नाप बाय् माःगु दुःख, मयःपिं नाप नं छु याये माः हानं झीपिं? हने माःगु दुःख। थ्व छता नं झीत चाहिँ यक्व हे दु। झी मनय् नं मयः का। उइनिप च्वने नं मखुत, उइनिप व्यवहार नं याये मखुत धाःसा लिक्क लिक्क हे च्वं वइगु झन। लिक्क लिक्क हे दः वइगु का। थ्व नं झीगु चाहिँ दुःख। छपिन्सं व अनुभव नं याः जुइ। मयःसां नं उइनाप च्वनाः व्यवहार यानाच्वने माःगु। व तःधंगु हे दुःख का व नं। छपिन्सं अनुभव याये नःपिन्सं दु। ए, जिल अय् मजूनि धाःसा जुइतिनि धन्दा काये। पक्का हे जुइगु। छन्हु कि छन्हु व जुइतिनि। 5 नम्बरय् छु जुल? मयःपिं नाप हनाच्वनेमाःगु दुःख। थ्व नं झीगु जीवनकालय् हे जुयावनी। अनं लिपा 6 नम्बरगु छु दुःख? सीमाःगु दुःख। सी न्ह्यः, आया, आया, सुरेश दाइ, सी न्ह्यः छगू दु। तर छगू सी न्ह्यः छगू दु रे। इच्छा यानागु पूमवनेगु, पूमवनेगु। खनी? झीसं गुलि नं इच्छा याइ, आकांक्षा याइ, छःपिनिगु चाहिँ सकतां पूवने धइगु दइ हे मखु का। थ्व संसारय् सुं नं मनूत, इच्छा दुपिं मनूत, वं दक्व इच्छा पूवंकाः सिनावंपिं धइगु छगू हे दइ मखु। अय्‌जुयाः छःपिन्सं इच्छा मयाकाः सिनावनेमाः। इच्छा हे मयाःगु बरु। उइत निर्वाण धाइ खला। अय्‌जूगुलिं ला इच्छा यक्व दु, इच्छा दु। झी नं चाहिँ आः जस्तै भन्ते नं थ्व थन शरीर संसारय् दतले भन्ते नं थ्व दुःखं कय्‌काच्वनी तिनि छु। थथे याये धाःसा ज्यू का। तर झी भन्तेपिन्सं ला उपेक्षा भाव। ओके, थुके त दुःख, थ्व दुःख वःसां नं उपेक्षा तयेगु लिपा स्यनी। व दुःख वःसां नं छःपिन्त दुःख जुइ मखु धाःगु मतलब छु ला धाःबलय् छःपिन्सं उपेक्षा भाव तइबलय्, ओके, छःपिन्त ठीक मखु का। व चाहिँ वइ, दुःख मवइ मखु, सकसित वइ, तर व दुःखं ला हे छःपिन्त छु याये फइ मखु, धाये फइ मखु। जस्तै मस्तय्‌सं चिधंगु मस्तय्‌सं झीत थथे दाःसां स्वये मजूनि ला। दायाः ला उयो फोर्सं दाःगु खःसां झीत मस्याः। छाय् ला, उयो शक्ति झीत प्याये मजू। तर बल्लाःम्ह छता दाःसां नं त उगु के हो नि का। अय्‌जुयाः थुमित ला हे थ्व दुःखतय्‌त झीसं कमजोर याये ज्यू का। उकिं छु शस्त्र कमजोर याये ला? उपेक्षा पारमिता धइगु खला। भगवान बुद्धं अन्तिमय् पुरा यानादिल। अय्‌जुयाः उपेक्षा भाव धइगु झीसं दयेमाः। म्हिगः मैत्री करुणाया व, अले मुदिता व उपेक्षा भावया अभ्यास चाहिँ चतुर्ब्रह्मविहार धइगु झी बुद्धिस्टतय्‌गु छगू ख्वाः हे खः। अय्‌जुयाः थ्व दुःख ला वया वइ, आः थ्व इच्छा यानागु पूमवंकेगु दुःख। आः भन्ते नं दु। गुलि इच्छा, का ध्यान यानाः छगू दय्‌के ला, काचाक्क पूवंके हो। तर चाहिँ पूवं मवन धकाः धायेवं चाहिँ निराश या दुःख जुयाः खाखनां खुगू वनु नं मरुनि। उपेक्षा तयाः झीसं याना। थ्व जुल, छःपिनिगु जिन्दगी नं अय् दयेफु। थ्व संसारय् छःपिन्सं इच्छा यानागु पूमवन धकाः निराश गुबें जुयाः चाहिँ फ्रस्ट्रेट जुइ मते, डिप्रेसनय् वने मते। थ्व संसारय् सु व्यक्तियागु नं इच्छा दक्वं पूवनी मखु। छःपिनिगु यक्व मात्रां पूवंगु धइगु छःपिं भाग्यमानी का। ला, अय्‌जुयाः इच्छा यानागु पूमवनेगु नं दुःख, अन्तिमय् छु दुःख? मृत्यु, सी मानिगु नं दुःख, मृत्यु नं दुःख हे खः। थ्व चिज नं छःपिन्सं सीका बिज्याहुँ, सीगु धइगु नं दुःख। छन्त सी मानि धकाः धाःसां नं झी धात्थें धायेगु खःसा सी मज्यू। हुँ, जितः सिनावन धकाः धाःसां छःपिं थन भुखाय् ब्वःसा तकबिं न्हापांगु बिस्युं मेगु वया। सी, सी मखु धकाः धाः। छाय् ला, झी सकसियां ला हे प्राणीपिनि सकसियां म्वायेगु इच्छा दु। मिखाय् कांम्ह जूसां नं व चाहिँ मिखा कांम्ह छ, थ्व संसारय् छंगु ज्या याये मदु, छ सिनावन, छन्त स्याये नि धाःसा मखु, जि म्वाये धाइ। झी स्वयेबलय् नकतिनि न्हाचः धयाथें तुं आत्मा दयावंपिनि इमित चाहिँ सीगु धइगु इमित दुःख हे मखु, सिनावन धायेगु जक खः होला। तर इमित बांलाक न्यनास्वल धइगु त वइत व सीत गुलि दुःख, गुलि दुःख का। म्वाये स्वयां नं दुःख नि वइत। अय्‌जुयाः मृत्यु नं छगू झीगु निंतिं दुःख धकाः थ्व दुःख सत्य लेखे छःपिनिगु थ्व जक धात्थेंयागु दुःख सिवाय् मेगु छुं हे धात्थेंयागु दुःख मखु। नये मदु धकाः दुःख मदु, त्वने मदु धकाः दुःख मखु। मेहनत यानादिसँ, मेगु चिज धइगु झीगु ल्हातय् खि बराबर खः धकाः धयातःगु दु जुयाः मेगु चिज छःपिन्त वल धकाः छःपिन्सं गुबलें मिखां ख्वबि हाय्‌के मते। थ्व ला थ्व वःसां ला मिखां ख्वबि हाय्‌के मते, उपेक्षा तये धकाः भगवान बुद्धं धयाबिज्याःसा नये मखं, त्वने मखं, ब्वने मखं, अय् याये मखं, थय् याये मखं धकाः छःपिनि थ्व सांसारिक थ्व मायाजालय् च्वनाः भौतिक सुख मदु धकाः छःपिं दुःख ताय्‌के मते। थ्व चिजयात दुःख धकाः छःपिन्सं सीकेगु, तर थ्व हे दुःखं छःपिन्त मक्कइ हे मखु, तर उकिं कल धकाः छःपिं चाहिँ छु जुइ मज्यू, फ्रस्ट्रेट जुइ मज्यू, डिप्रेसनय् वने मज्यू, निराश जुइ मज्यू। झीसं ला हे थ्व चिजयात उपेक्षा भावं उइत स्वयाः झीपिं न्ह्याःवने दइगु खःसा थ्व न्ह्याथेंज्याःगु दुःख वःसां झीत थी मखु का। थौं चाहिँ च्यागू दयेमाः। आः व ला समग्र धयातःगु जुल, मखु ला? आः थ्व चाहिँ झीगु चाहिँ मूल कथं चाहिँ न्हय्गू खः। अले झीसं ला समग्र धयातःगु का। समग्र रूपं धाःसा छगू पुचः यानाः स्वयेगु खःसा पञ्चस्कन्ध धाल धाःसा व हे थुपिं हे खः छु दक्वं। तर झीसं ला धायेबलय् चाहिँ धाये चाहिँ माः। झीसं सीकाः तये माल मखु ला। आः 8 नम्बरय् चाहिँ झीसं धायेगु खःसा उइत समग्र कयातःगु, संक्षिप्त रूपं धायेगु खःसा पञ्चस्कन्ध पञ्चस्कन्ध धकाः धयागु हे थ्व झीगु चाहिँ नाम रूप रूपी थ्व शरीरयात धायेत्यंगु खः। रूप, वेदना, संज्ञा, संस्कार व विज्ञान धकाः धाइ। थ्व पञ्चस्कन्ध धयागु छु धकाः छपिसं धाल धाःसा थ्व भतिचा चाहिँ थुइके धाःगु अभिधम्मलय् रूप, वेदना, संज्ञा, संस्कार व विज्ञान धकाः। थ्व न्यागूयात चाहिँ पञ्चस्कन्ध धाइ। आः थ्व न्यागू, थ्व पञ्चस्कन्धयात चाहिँ नाम रूप नं धाइ का। छु धाइ? नाम रूप। अय्‌जुयाः पञ्चस्कन्ध धयागु हे नाम रूप, नाम रूप धकाः धयागु हे थ्व हे शरीर खः, अले थुके हे खः थ्व दक्व दुःख धयागु। अय्‌जुयाः संक्षेपेन पञ्चोपादानखन्धा दुःखा धकाः धयातःगु दु पालि भाषां। संक्षिप्त रूपं, संग्रह रूपं कायेगु खःसा थ्व पञ्चस्कन्ध ग्रहण यानाच्वनेगु हे दुःख धकाः छपिसं सीके माल धकाः अन्तिमय् धयाबिज्याःगु दु। धायेबलय् थ्व शरीर धायेगु, थ्व शरीर जन्म जू धइगु हे शरीर दइगु जुल। थ्व शरीर दुगु हे, घायेगु हे, थ्व शरीर उत्पन्न यायेगु हे मूल दुःख खः धकाः छपिसं सीके माल। जिं थुयात ज्वरय् याये ला धकाः मतिइ तयागु, ठीक हे जू। अय्‌जुयाः सुनां दुःखयात म्हसी, वं ला थ्व शरीर हे दुःखया मूल स्रोत खःसा थ्व शरीर मदय्‌केगु ज्या छु खः धकाः अले वं माः जुइ। शरीर मघायेगु गथे याये धकाः माः जुइ सइ का, वं दुःखयात मसिल धकाः धायेवं। छपिं जन्म जुल, शरीर हे माल, वृद्ध जुल, शरीर हे माल, थ्व रोग जुइत शरीर हे माल, यःपिं नाप बाय् दन छपिं शरीर हे माल, मयःपिं नाप च्वनेत नं शरीर हे माल, इच्छा यायेगु नं छपिं शरीर मनं यायेगु जुल। मृत्यु नं छपिं थ्व हे जीवनं यायेगु जुजुया थ्व चिज घायेगु, थ्व जीवन घायेगु, थ्व शरीर घायेगु हे दुःख खः धकाः छपिसं सिल धकाः धायेवं दुःख यः ला धाःसा मयः धकाः धाइ। अले मयःसा आः छु याये माल ले? थ्व शरीर मघायेगु उपाय छु? छपिन्सं अले मालेगु सुरु याइ। उइत हे शरीर मघायेगु उपाय धइगु हे छु? अले वइ। आः छकलं धाये मज्यू नि मखु ला। छाय् मवःनि, व तेस्रो नम्बरय् वइ, आः वने धाल हानं बी फोर्स चाहिँ भचा सुख मदयेगु जुया। व चाहिँ मघायेगु, व छु खः धइगु चिज लिपतय् धाइ। अले तिनि व माः वनी। अय्‌जुया थौं चाहिँ झीसं दुःख हिसाबं ला खँ, झीसं ला खँ मूल झीगु सातवटा खः। अय्‌जुया छपिन्सं ला खँ थन भगवान बुद्धयाथाय् ला खँ छपिन्त छगू थ्व बोनस थौं नं बियावनी। भगवान बुद्धयाथाय् ला खँ चाहिँ थ्व झी चाहिँ छु धाइ वइत? ल, तीज धाइ ला? न्ह्यागुसां छु धाइ दु का वइत? जहाँ चाहिँ वइत छु धाइ? फुल्चा, फुल्चा धाइ माल ला। छपिन्सं तीज का। झीसं खासं छाय् माःगु, छपिन्सं लाइन तयेबलय् व छाय्, न्हय्‌व छाय्। उके छु तइ? लः तइ। थ्व न्हय् काय्‌दौ ला न्हय्‌गू खः, अले व पुचः यायेबलय् च्यागू जूनिगु जुल। थ्व न्हय्‌गू दुःखया लःयात समुद्र भाःपियागु का। थ्व न्हय्‌गू समुद्र रूपी दुःखपाखें जि तरे जुइ फयेमा भगवान शास्ता धकाः ला खँ तरे याइम्ह ला भगवान हे जुल नि। वसपोलं ला कना बिज्याःगु जा। अय्‌जुया झीसं ला खँ फयांफतले छपिन्सं जल छायेगु अवस्थाय् गन गन छपिन्सं सीका याना छपिन्सं न्हय्‌गः ठ्याक्क थानादी व दुःखया सागर चाहिँ तरे जुइ फयेमा धकाः कामना याना छायेगु। छपिन्सं अथे हे छाना बिज्याहुँ। छायेगु खः ला? छाना बिज्याहुँ। थ्व चाहिँ अले समग्र धायेबलय् संक्षिप्त व पुचः हे जुल। छधी यायेबलय्, उके लावं ला व। अय्‌जुया थौंयागु थ्व चाहिँ चतुरार्य सत्ययागु थ्व दुःख सत्य छपिन्सं थ्व न्हय्‌तायात नं लुमंके माल, समग्र लुमंके थ्व पञ्चस्कन्ध धइगु थ्व विशेष अभिधम्मय् बांवने माःगु जुया। पञ्चस्कन्ध छपिसं रूप वेदना संज्ञा संस्कार व विज्ञान धयाः मंकाः तःसां ज्यू। थ्व धइगु हे शरीर व नाम व रूप धइगु, नाम धइगु मन, रूप धइगु शरीर। अय्‌जुयाः नाम रूपयो संगम हे झीगु जीवन खः धकाः सीके माल। अय्‌जुयाः जीवन धायेगु हे दुःख। का साधुकार बिउ। भन्ते, छगू प्रश्न, क्वेसन। भन्ते नं नकतिनि थ्व च्यागू दुःखया बारे कनादिल। अले व उपेक्षाया नं छगू उपाय यानाः झीसं थ्व दुःख मुक्त यायेत धायेबलय् चाहिँ उपेक्षा धइगु चाहिँ छु जुल? अले नापं भन्ते नं थ्व चौथो ब्रह्मविहार खः ला, झीसं म्हिगः मैत्री व करुणाया विषयलय् खँ जुल। नापं बाकी ल्यं दुगु मुदिता व उपेक्षा बारे भचा छिं हाकः कनाबिज्याःसा। ज्यूसा कन्हय् कनाबिज्याः। का, अय्‌सा कन्हय् बोनस बीमाली होला। अब मुदिता उपेक्षा धइगु निगू भाग दु नि, मखु ला, उपेक्षा गर्नाः तयेगु, मुदिता गर्नाः जुइगु। व नं चाहिँ झी थ्व विषयवस्तुलय् वं के द्वाउनि। अय्‌जुयाः चाहिँ न्यने सय्‌केमाः, मखु ला, न्यने लायेवं चाहिँ कने दइ। भन्ते नं न्यने लायेवं ला विषयवस्तु वइ। तर पाय्‌छि जू, थौं चाहिँ 100 सात हे जुइ धुंकल। अय्‌जूगुलिं थ्व विषय ला हे कन्हय् धाये, थौंयात चाहिँ थुलि हे याये, यक्व यक्व साधुवाद। झीत थौं पञ्चशीलया बाकी दु स्वंगू शील व चतुरार्य सत्यया प्यंगू सत्य मध्ये पहिलो सत्य झी श्रद्धेय भन्तेनं पूवंक व प्रभावकारी जुइक कक्षा कया बिज्याःगुलिं श्रद्धेय भन्तेयात यक्व यक्व कृतज्ञता व्यक्त यानाच्वना। थौं झीसं पञ्चशीलं सुरु यानागु थ्व कक्षा पुण्यानुमोदन यानाः क्वचाय्‌केत सकल महानुभावपिन्त इनाप यानाच्वना। साधुकार बिउ। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। एतावता च अम्हेहि सम्पदं पुञ्ञसम्पदं सब्बे देवा अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एतावता च अम्हेहि सम्पदं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एतावता च अम्हेहि सम्पदं पुञ्ञसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु, साधु।